جي بسم الله الرحمن الرحيم السلام عليڪم ناظرين آئون اوهان جو پنهنجو ميزبان امتياز لغاري اوهان جي خدمت ۾ حاضر آهيان اوهين ڏسو پيا آواز ٽي وي جي خوبصورت اسڪرين تي خوبصورت پروگرام ويڪينڊ ود آواز ان اميد سان ته جتي به هوندو هميشه خوش باش ۽ آباد هوندو مولا ڪندو ته هر نئون اڀرندڙ سج اوهان لاء خوشين جو پيغام کڻي ايندو. دوست ائين ئي ميلا متل هوندا، قرب جون ڪچهريون قائم هونديون، شل نه ڪو ڏک اوهان جي ويجهو ايندو. دوست ڏکن کان هوندو ڪوهين ڪوهين ڏور ۽ ڏک هوندا اوهان کان ڪوهين ڪوهين ڏور. پنهنجن سان گڏ ۽ پراون کان هوندو دور. ناظرين آچر جي ڏينهن تي پاڻ انهن امڙين ۽ ڀينرن جي ڳالهه نه ڪريون جيڪي سالو سال اسان جي لاء، پنهنجن گهر وارن جي لاء، دل وارن، پيارن ۽ پنهنجن ٻارن جي لاء صبح جو پنهنجي ننڊ ڦٽائي ناشتو تيار ڪنديون آهن ۽ انهن سان گڏ پاڻ به ناشتو ڪرڻ جي تمنا رکنديون آهن پر ڇاڪاڻ ته مصروفيات جي ڪري هو ڪري نه سگهن آهن پر هڪڙو واحد ڏينهن اچي ٿو جيڪو آچر جو انهن جي ڪوشش هوندي آهي ته هڪڙي ٽيبل تي ويهي ڪري هو ناشتو به ڪن، لنچ به ڪن، برنچ به ڪن، ڊنر به ڪن. سو بهرحال آئون انهن سڀني امڙين ۽ ڀينرن کي خراج تحسين پيش ڪريان ٿو. آئون اها ڳالهه به ڪيئن ڀلائي سگهان ٿو، اوهان سڀئي سمورا سنڌ جا سانگيئڙا، جهانگيئڙا، ماروئڙا اسان جي پروگرام کي ڏسندا به آهيو، پسند به ڪندا آهيو. آئون اوهان جو ٿورائتو آهيان. ڏيهه توڙي پرڏيهه ۾ جيڪي جيڪي ماڻهو جتان جتان ڏسو ٿا، اوهان سڀني سهڻن کي نمي سلام. اگر ڪنهن مايوسي ۾ آهيو، پريشانيء ۾ آهيو ته پوء الله پاڪ جي در دعا آهي ته اوهان کي ان مايوسيء مان، ان پريشانيء مان ڪڍي ان خوشگوار اڱڻ تي، اوهان جي جهولين ۾ مسڪراهٽون هجن، اوهان جي چهرن تي مسڪراهٽون هجن، ائين ئي کلندا رهو. سو بهرحال پاڻ ڪوشش ڪندا آهيون ته شو جي دوران انهن ماڻهن کي مدعو ڪجي جيڪي ماڻهو نه صرف پنهنجي فيلڊ ۾ پاڻ ڪم ڪري رهيا هجن، ڏاڍي ڪاميابيء سان پنهنجي فن کي، پنهنجي ڪم کي، معاملات کي ڏسندا هجن پر پنهنجي معاشري جي بهتري جي لاء اهڙن پليٽ فارمز تي اچي ڪري گائيڊنس به ڏيندا هجن. اڄ پاڻ ڪوشش ڪنداسين ته پئسي کي ڪيئن صحيح طريقي سان استعمال ڪري سگهجي ٿو، پنهنجن ايسيٽس کي ڪيئن صحيح طريقي سان استعمال ڪري سگهجي ٿو، پنهنجي پئسي ۾ ٽيڪس جي وصولي ڪيئن ٿئي ٿي، ٽيڪس پاڻ ڇو ڏيندا آهيون، ٽيڪس ڪيترو ڏيڻ گهرجي، پنهنجو پئسو ڪيئن بچائي سگهون ٿا. انهن سڀني معاملات تي پاڻ ڳالهائينداسين. فائلر ڇا آهي، نان فائلر ڇا آهي، فائلر ٿيڻو ڪيئن آهي، فائلر هجڻ جا فائدا ڪهڙا آهن، نقصان ڪهڙا آهن. فائلر، فائلر، فائلر پاڻ ٻڌي ٻڌي دماغ جيڪو آهي نه وڏو هڪڙو هوو الائي ڇا پاڻ محسوس ڪندا آهيون يار فائلر جڏهن پاڻ محفل ۾ ويٺا هوندا آهيون ادا تان فائلر آهيو ها آئون فائلر تان نه آهيو اڃا تائين نه آهيو ڇو ڀلا ته مطلب هي ڪو فائلر ٿيڻ ڪو وڏو ڪشمير فتح ڪرڻ آ جيڪو نان فائلر آ اهو ڪو زمين جي اندر هليو ويو آ ائين ناهي سو بهرحال اڄ زبردست دوست اسان سان گڏ موجود آهي ايڊووڪيٽ ناصر مورائي صاحب پاڻ ماشاءالله ٽيڪس ايڊوائزر ڪنسلٽنٽ آهن ڇويهن سالن جو طويل انهن جو ايڪسپيرينس آهي نه صرف ڪراچي ۾ سموري سنڌ ۾ بشمول حيدرآباد، سکر، دادو، بدين، لاڙڪاڻو اي ٽي سي ان کان علاوه به يو اي اي وغيره ۾ به انهن جو آفيسز موجود آهن. آئون تهه دل سان ڀليڪار ڪرڻ چاهيان ٿو ناصر مورائي صاحب سائين ڀليڪار ڪريان ٿو. سائين مهرباني خوش آهيو طبيعت ٺيڪ آهي؟ الحمدلله توهان به ٺيڪ آهيو ڀلا به لڳو پيا اڄ ماشاءالله ۽ ۽ پنهنجي ناظرين جي لاء هميشه صبح جو توهان انفارميٽو پروگرامز کڻي ايندا آهيو ۽ اڄ جي ان ٽاپڪ کي کڻي آيا آهيو جيڪو انهن جي لاء ضروري آهي ۽ ڊائريڪٽ انهن سان واسطو رکي ٿو ۽ اميد ته ناظرين کي انشاء الله پسند ايندو سائين پسند ايندو انشاء الله باقاعده ناظرين جتي پاڻ ميل حضرات کي دوستن کي جينٽس کي پاڻ زحمت ڏيندا آهيون اتي ئي فيميلز به اسان جي ان پروگرام جو حصو بڻجنديون آهن ۽ اسان جي پروگرام کي واقعي ان ۾ پاڻ ڏاڍي سٺي ڊسڪشن ڪندا آهيون. آئون هميشه ڳالهائيندو آهيان ته فيميلز به اوڙي ئي زبردست طريقي سان پنهنجو ڪردار ادا ڪنديون آهن جيئن ميل ڪردار ادا ڪن ٿا. اسان جي ذهنن ۾ خيالن ۾ خاڪن ۾. اهو هوندو آهي ته ڇوڪري ڪا سٺي منزل ماڻي نه ٿي سگهي پر آئون سمجهان ٿو اڄ جي جيڪا ڇوڪري آهي جيڪا جنريشن آهي اها ميل سان جنٽس سان شانه بشانه ڪلهو ڪلهي سان ملائي بيٺل آهي ۽ هن تمام گهڻيون منزلون طئي ڪيون آهن. اڄ به اسان وٽ زبردست ينگسٽر، انرجيٽڪ، وائبرنٽ ۽ هڪڙي ٻي تعريف ڪرڻ چاهيندس اها وري مان انٽروڊڪشن کان پوء ڪندس. ڇوڪري اسان سان گڏ موجود آهي پاڻ ماشاء الله ڏاڍي زبردست ليول تي ڪم ڪري پئي نه صرف هن پاڪستان ۾ لوڪلي سرو ڪيو آهي سٺي پوزيشن تي پر ان کان علاوه به فارين ۾ انهن ڏاڍي سٺي ۽ زبردست پوزيشن تي ڪم ڪيو آهي پاڻ head of growth marketing and partnership آهن اسٽريمنگ پليٽ فارمز تي I mean media plate forms تي انهن سان به پاڻ ڪچهري ڪنداسين اڄ اسان سان گڏ آهي one and only Ambar Pawani مين welcome ڪرتا هون امبر ڪيسي هين آپ خيريت سي مين ني ايڪ تعريف ڪرني ٿي آپ ڪي وو مين ني ڪها انٽروڊڪشن ڪي بعد ڪرون گا اردو مين تاڪه آپ ڪو سمجھ آئي وو يه هي ڪي ماشاء الله آپ هميشه ڪي طرح آج ڀي بهت اڇي لگ رهي هين اور ان لائٽر نوٽ آپ ني پازيٽو لينا هي اس ڪو ڪيونڪه ميڊيا پي جو بات چل جاتي هي نه تو پهر پتا نهي ڪهان گھوم جاتي هي تو خير بتائيي ڪيا چل رها هي آج ڪل. بس busy with life personal and professional زياده تر تو پروفيشنل because passionate جب آپ هوتي هين ڪجهه اچيو ڪرني ڪي ليي اور آپ جيسي آپ ني ابهي ڪها ڪي ٿوڙي بهت مجهي سمجهه آئي گئي ٿي ڪي آج ڪل لڙڪيان ڀي شانه بشانه لڙڪون ڪي ساٿ ڪام ڪر رهي هين and what male is achieving is female is also achieving تو اسي فيلڊ پي بس اب چل رهي هين اور ماشاء الله سي ڊوئنگ گڊ اسٽريمنگ پليٽ فارمز ايڪ اسٽريمنگ پليٽ فارم ڪي ليي ڪام ڪيا اب دوسري اسٽريمنگ پليٽ فارم ڪو بنا رهي هين along with a lot of challenges جو ابهي آ رهي هين همين. اس ڪي علاوه علاوه اب جيسي آپ ڪو پتا هي آئي ايم پيشنيٽ فار ٽيچنگ تو وو بهي ساٿ مين چل رها هي digital and A I is my core جس پي آج ڪل آپ ڪو پتا هي اي آئي ڪي اتني ساري ٽولز نڪل گئي هين اور اي آئي آپ مطلب اتني ساري ٽولز هين تو اپني آپ ڪو اپ گريڊ رکتي هين هم ڪي ڪس طريقي سي يوزيج هوگا ڪس طريقي سي اس ڪا پازيٽو امپيڪٽ هم اپني بزنس پي اور اپني پرسنل گروٿ پي لا سڪتي هين. تو يهي آج ڪل روٽين ۾ چل رها هي ڪي ايڪ ٽاسڪ ختم هوتا هي دوسرا اسٽارٽ هو جاتا هي اور بس اسي ڪي پيڇي لگ جاتي هين. يار امبر مين ني ايڪ ڪام اسٽارٽ ڪيا ٿا ايز ا ڊجيٽل مارڪيٽر اور ايس اي او اسٽارٽ ڪيا ٿا مين ني فار ٽائيم بينگ ايڪ مهيني ۾ ميرا بلڪل مين اپسيٽ هو گيا ٿا مين ني ڪها يار يي تو آن پيج ايس اي او هو رهي هي آف پيج ايس اي او هو رهي هي لنڪ ڪر رهي هين هم مطلب سارا دن آپ ني سسٽم پي بيٺنا هي اور هر آئي دن نيو اپڊيٽ هي مين ني ڪها ڀائي يي آپ ڪي بس ڪي بات نهين هي لهذا ليڪن يهي تو گيم هي آپ ڪو پتا هي اگر آپ ني اي آئي اور ڊجيٽل مين ايڪسل ڪرنا هي تو يهي تو گيم هي ڪي آپ ني اپ گريڊ رهنا هي اور ان ڪا يهي اس ان ڪي خوبصورتي ڀي يهي هي اور ان ڪا آپ ڪهه لين ڪي ڊرا بيڪ تو نهين ڪهون گي ڪي جس ڪو اس فيلڊ مين رکنا هي تو آپ ڪو اپني آپ ڪو اپ گريڊ رکنا پڙي گا ڪيونڪه الگورتھمز ايسي چينج وہ اب اب انٽرسٽ ڪي ڀي بات هي. ها ايگزيڪٽلي ايسا ڀي پيشن ڪي ڀي بات اور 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 سيڪنڊ يي ڪي اب اب ميرا ڪام جيسي ميڊيا فيلڊ مين هي تو ڊجيٽل مارڪيٽنگ وو بندا چاهيي جو فل ٽائيم ڪام ڪر رها هو بلڪل ايسا هي اور وو اسي ڪي اندر لگا رهي مثال ڪي طور آپ ڪو صرف ايڪ هي ڪام رهه جاتا هي وو سونا کانا پينا اٺنا بيٺنا اسڪي علاوه ڪجھ سوشل لائف تو مين سمجهتا هون ڪيونڪه آپ ڪو سوشل لائف تو اب نهين رهي بلڪل ايسا هي اور آپ ڪي اس جو گفتگو هم ني ڪي اس مين بهت ساري ڪراس ڪوسچنس ٿي وو مين آپ سي ضرور ڪرون گا ليڪن هماري ساٿ ناصر مورائي صاحب موجود هين سر سڀ کان پهريان ته آئون اوهان کان پڇڻ چاهيندس فائلر هجڻ جو ڪانسيپٽ ڇا آهي پليز. ويري سمپل آ امتياز ڀائي ته فائلر جو جيئن لفظ جي معنيٰ آهي فائلر معنيٰ ڪا شيء توهان فائل ڪيو. اوڪي. انڪم ٽيڪس آرڊيننس ۾ جيڪو سالانه انڪم ٽيڪس جو گوشوارو جمع ڪندو آهي اهو پراپرلي جمع ڪندو ان کي فائلر سڏيو ويندو. اوڪي. اها ان جي پراپر ڊيفينيشن آهي ته جيڪو رٽرن پنهنجو سالانه گوشوارو جمع ڪندو اهو فائلر ٿي ويندو. اوڪي. اهو فائلر جمع ڪرڻو آهي. اوڪي. اڇا فائلر هجڻ جو ڪو نقصان به آهي؟ بلڪل گهڻو ئي نقصان آهي ڇو جو هينئر اڪانامي جيئن پاڪستان جا لاز آهن ان ۾ جيڪو رٽرن پنهنجو ريسپانسبلٽي فائل نٿو ڪري ان کي ايڊيشنل ٽيڪسز هيٺ ٿيندا آهن. پوء انهن جي لاء مجبوري ٿي ويندي آهي ته ان کي فائل ڪرڻو هوندو آهي ۽ اونئن ئي به هر ماڻهوء کي پنهنجو رٽرنس جا گوشوارا هر سال پراپرلي فائل ڪرڻا آهن. نه ڪندو ته پوء ان جي سز ۾ گورنمينٽ جيڪي ماڻهو نٿا ڪن ڇو جو پاڪستان جي بدقسمتي آهي ته هتي ماڻهو پوء گهڻي ريشو ۾ ماڻهو گهٽ ٿا ريٽرن فائل ڪن پوء انهن کي پينلائز ڪرڻ جي لاء فائلر ۽ نان فائلر جو سسٽم ٺاهي انهن کي جيڪي نان فائلرن کي ايڊيشنل ٽيڪسز هٽ ڪرائيندا اهو جيڪڏهن نٿو فائل ڪري ته پوء جيئن گهڻيون شيون ايڪسز ڊبل ٽرپل تي انهن کي ايڊيشنل ٽيڪس پوي اوڪي اڇا مجھي يي بي بتائيي اگر فائلر بنني ۾ ٿوڙا سا نقصان هي اگر ڪوئي نهين بننا چاهتا هم بننا هي نهين چاهتي تو پهر ڪيا هوگا. ديکين اس ڪي ليي جو نا پاڪستان ڪي اس ني ايڪ لا ۾ ديا هي ڪي ڪس پهلي تو ڪس ڪو فائل ڪرنا هي ڪس ڪو ريٽرن فائل ڪرنا هي ان ڪي ڪيٽيگريز هي وو جو ڪمپني هي پرائيويٽ لميٽيڊ ڪمپني هي وو لوگ جن ڪي ارننگ هي بزنس انڪم هي 4 لاک سال سي زياده انڪم هي تو ان ڪو ضرور فائل ڪرنا هي وو لوگ جو 6 لاک سي زياده تنخواه ليتي هين ان ڪو اپنا ضرور ريٽرن فائل ڪرنا هي وو لوگ جن ڪي پراپرٽي هي 500 گز ڪا مڪان هي 500 گز ڪا پلاٽ هي وو لوگ جن ڪا فليٽ هي ميونسپل ايرياز مين ان ڪو ضرور فائل ڪرنا هي ادر دين ميونسپل ايرياز اگر آپ ڪي پاس 2000 اسڪوائر فٽ ڪا فليٽ هي تو ان ڪو ريٽرن فائل ڪرنا هي 500 گز سي زياده آپ ڪي پراپرٽي هي پلاٽ هي تو اس ڪو ريٽرن فائل ڪرنا هي اگر آپ ڪي پاس 1000 سي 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 زياده موٽر آٽو ويڪل هي گاڙي هي تو آپ ڪو ريٽرن فائل ڪرنا هي اگر آپ ڪي پاس بي انڊسٽريل ڪمرشل اليڪٽرڪ يا اليڪٽرڪ ڪا ڪنيڪشن لگا هوا هي تو بي آپ ڪو ريٽرن فائل ڪرنا هي يه اس طرح سي گورنمينٽ ني پاڪستان ۾ بتايا هوا هي ڪي ڪن ڪن ڪو ريٽرن فائل ڪرنا هي ان ڪو ايني هاء ريٽرن فائل ڪرنا هي اگر ڪسي ني اين ٽي اين نمبر ليا هوا هي ايف بي آر سي اس ڪو بي ريٽرن فائل ڪرنا هي اگر يه لوگ ان پي پابند هي اگر نهين ڪرين گي تو ڦر پينلٽي هي. اوهو اڇا. اگر اب آپ ديکين ڪي اگر اس مين ڪوئي بي نهين آتا هي تو ڦر بچا ڪيا 4 لاک انڪم يا 6 لاک سيلري ڪلاس ان ڪو ريٽرن فائل ڪرنا هي ضرور فائل ڪرنا هي فائل مين ڪيا هي. اوڪي اوڪي امبر سي پوڇنا آپ فائلر هين؟ بلڪل. هي نا اس ڪا هم ني انڊائريڪٽلي هم ني جو پوڇنا ٿا وو پوڇ ليا هم ني چلي ڀائي اڇي بات هي الله پاڪ ميرا تو فائلر هونا بهت ضروري هي نا بهت ضروري هي وو تو مجهي پتا ٿا تو چلي الله پاڪ آپ ڪي ارننگ مين اور زياده انشاءالله هان برڪت يهان تو انشاءالله بڙي آواز مين نڪلي گا آمين بي نڪلي گا اور خير اڇا امبر مجهي يي بتائيي هم چاهتي هين ڪي يار زندگي مين نا هم آگي بي بڙهين گروٿ بي هو فيم بي هو همارا ايڪ شناخت هو ليڪن اس ڪي ليي همين پي ڪرنا هوتا هي وو پي اس صورت مين ڪي ڀائي آپ ني ٽائيم دينا هي آپ ني محنت ڪرني هي آپ ني سيڪريفائسز ديني هي آپ ني فيليئرز ڪا سامنا ڪرنا هي ليڪن هر بندي ڪي بس ڪي بات نهين هي تو اس بات ڪا آپ ڪي دماغ مين ڪيا خاڪه هي ڪيا خيال هي ڪيا ڪهنا چاهين گي آپ سي سوال ڪا جواب ضرور لون گا ليڪن ڇوٽي سي بريڪ ڪي بعد ناظرين پاڻ وٺنداسين بريڪ بريڪ کان پوء اوهان سان وري ملاقات ٿئي ٿي stay tune stay with us. Welcome back ناظرين هڪ ننڍڙي سائي کان پوء اوهان جي خدمت ۾ حاضر آهيون جي امبر آپ سي سوال ڪيا ٿا مين ني اگر آپ ڪو ياد هو جي بلڪل جي. آپ ني ڪها ڪي گروٿ بي ڪرني هي سب ڪي بس ڪي بات نهي هي ايڪ تو مين ڪهون گي ڪي پيشن اگر آپ ڪو پيشن هي تو آپ گرو ضرور ڪرين گي ڪهتي هي نا ڪي اگر آپ ڪو ڪسي چيز ڪو حاصل ڪرني ڪا ايڪ انٽرسٽ هوتا هي تو تو آپ ڪر سڪتي هي ليڪن اگر آپ ڪو نهين هي تو نهين ڪر سڪتي دوسرا مين ڪهون گي بليسنگ الله تعالي ڪا بهت شڪر هي ڪي مجهي ايسا لگتا هي آئي ايم بليسڊ ڪيونڪه اس ڪا سر پي هاٿ هي تو آپ جو ڪرين گي اس مين ڪاميابي بي ملي گي اور اس پي يقين الله تعالي پي يقين ڪي آپ ڪي محنت ضايع نهين جائي گي تو اس P I am in love with this quote ڪي آپ محنت ڪرين اس پي يقين ڪرين گروٿ نا هو ايسا هو نهين سڪتا. هو نهين سڪتا ليڪن يار پخته اراده نهين هوتا يهي تو پوائنٽ يهي تو بات هي نا وو پهر انٽرسٽ اور پيشن ڪي بات آ جاتي هي ڪي اگر آپ ڪو اتنا ايڪسيل ڪرنا هي ڪجهه بننا هي جو ڪي ملينينز مين هي آج ڪل ڪي هماري جنريشن مين آپ ديکتي هين ڪي اتنا نهين هي پيشن نهين هي ڪيونڪه ان ڪو لگتا هي ان ڪي پاس سب ڪجهه هي يا وو ايسي ايڪسيل ڪر لين گي ليڪن هماري جنريشن بهت محنت ڪر ڪي آگي بڙهي هي محنت هي پيشن هي لگن هي تو هي گروٿ هوتي هي. آپ ويسي ڪس جنريشن مين آ رهي هو آج ڪل؟ ملينينز مين هي. ڪس مين؟ ملينينز مين هي هون مين. سو تو يه هي اس ڪي لئي يه ساري پرسپيڪٽس بهت ضروري هين. ها اڇا امبر مجهي يه بتائين يار آپ ڪا بڙا ايڪسپيرينس هي ماشاءالله تو اس مين بڙي فيليئرز بهي آئي هونگي بڙي هرڊلز بهي آئي هونگي بعض دفعه ايسا بهي هوا هوگا ڪي ڪوئي ايسي بات. जो आप शेयर नहीं कर सकती लेकिन शेयर करनी, इस तरह के मामलात आए? बिल्कुल ऐसे थे। आपको पता है कॉर्पोरेट वर्ल्ड में पॉलिटिक्स बहुत होती है। एग्जैक्टली। और सीनियर लेवल पे, जिस लेवल पे मैं काम करती हूँ, तो पॉलिटिक्स तो बहुत ज़्यादा होती है और ऐसे ऐसे लोगों से आपको टकराना पड़ता है जिससे आप अफोर्ड भी नहीं कर सकते टकराना, लेकिन आपने टकराना भी होता है क्योंकि आपने दिखाना भी होता है कि you also have a decision making power है, आपकी भी कोई एक पोजीशन है, क्योंकि आप अनफॉर्चुनेटली हमारा माशरा ऐसा है कि आप दब गए तो दब गए। ऐसा है। लेकिन आपकी नेचर कैसी है अंबर, कैसी I nature am है? Very firm and I am like Bold, अच्छा। बोल्ड। मुझे ओन करना आता है। अगर मेरी पोजीशन है तो है। अगर टकराव और आ जाए? आप नहीं तो मैं लड़ जाती हूँ। मैं इसीलिए वो पोजीशन जाए तो जाए। हाँ, I don't care. देखिए, सच्चाई और हक की बात मैं करती हूँ। मैं अपने बॉसेस से भी करती हूँ अच्छे तरीके से, लेकिन मैं कहती हूँ जो सही है वो बोलो। With due respect. Exactly. अगर आप कुछ गलत कर रहे हो या अगर आपको लगता है कि गलत कहा जा रहा है करने के लिए या आप किसी पर्सपेक्टिव से अग्री नहीं करते हो, वहाँ आपकी नॉलेज आती है। अगर आप अगले को नहीं गाइड कर सकोगे यार this is right, this is wrong, तो फिर इतने एक्सपीरियंस और इतनी चीज़ों का क्या फ़ायदा? हाँ, बिल्कुल तो सही मेरा कहा। तो एक ये रूल है, what is right is right. अरे वाह, I say it right. क्या बात है। कोई डरते भी है? बहुत डरते हैं। कि भाई इस लड़की से नहीं टकराना वरना गड़ जाओगे। ऐसा है, लेकिन काफ़ी टाइम उल्टा भी पड़ता है। फिर झेलना भी पड़ता है। लेने के देने पड़ जाते हैं। फिर सोचते हैं यार ऐसा नहीं किया होता, लेकिन I never regret my decision. मुझे होता है कि यार एटलीस्ट सीखना मैंने यार, लर्निंग होती है लर्निंग ना। होती है। लेकिन मुझे फिर रिग्रेट नहीं होता कि यार मैंने सही बताया नहीं। मैंने सही बता दिया, उसके बाद मैंने कह दिया यार आपकी मर्जी, आपकी कंपनी। हाँ, डिसीजन खुद लेती हैं कि यार किसी से मशवरा करके? मेरे बाबा is my ideal. माशाल्लाह। So he was my ideal and उनसे हमेशा मेरी रहती थी गुफ्तगू और गाइडेंस। उनकी जॉब भी कॉर्पोरेट में रही? He was a doctor. माशाल्लाह। एंड सिविल हॉस्पिटल में उन्होंने 30 इयर्स सर्व किए। कभी ख्याल नहीं है आप भी डॉक्टर बने? बाबा का उन्होंने ख्याल कहा नहीं तो था, लेकिन मेरा इंटरेस्ट नहीं था। हाँ, लेकिन ये कि ये अच्छी बात है हमारे पेरेंट्स की कि वो कहते हैं कि जिस फील्ड में आपको इंटरेस्ट हो आप वही करें। Means you are lucky. Yes, I am. क्योंकि आजकल तो वैसे अब्बाओं की और अम्माओं की जो मर्जियां हैं ना, वो थोपी जाती, बेटा आपने डॉक्टर बनना है तो बनना है बस। ऐसा ही है। हालांकि वो देखना चाहिए इसमें कि हाँ, अल्लाह का शुक्र, I am interest very क्या है। ब्लेस्ड कि हमारे पेरेंट्स ने हमें हमेशा लिबर्टी दी। हाँ, सही, बिल्कुल सही। साईं नासिर साहिब। जी। हिकिड़ी ॻाल्हि, हिकिड़ो सवाल जेको हर आम माण्हूअ जे ज़हन में हूंदो आहे त जेको ही असीं टैक्स ॾियूं पिया, इहो वेंदो केॾांहुं, वापसि बि मिलंदो या न, या वापसि मिलंदो बि आहे या न, प्लीज़। साईं, वेंदो केॾांहुं, वञे केॾांहुं थो, इहा इहो त- ख़बर। इहा ख़बर हिकिड़ी अलाह खे, ॿियो FBR ऐं गवर्नमेंट खे। बाक़ी जेको टैक्स कलेक्ट थिए थो, कुझु टैक्सिस अहिड़ा हूंदा आहिनि जेके फिक्स एंड फाइनल हूंदा आहिनि। जीअं सैलरीड क्लास खां टैक्स कटिजी थो वञे, उहो हुनजो फाइनल क्लास आहे। उहो उन्हनि ते मतिलबु उन्हनि खे टैक्स ॾियणो ई आहे। उन खां बाद कुझु अहिड़ा टैक्सिस बि हूंदा आहिनि जेके रिफंडेबल हूंदा आहिनि ऐं रिफंड थींदा आहिनि, पर माण्हू खे, टैक्स पेयर खे ख़बर ई कान हूंदी आहे। मां ॿुधायां, मां पहिरीं ॿुधायो त कहिड़ा टैक्सिस जेके हूंदा आहिनि। जीअं फ़र्ज़ कर को बि माण्हू प्रॉपर्टी वठे थो, उन ते जेके बि टैक्सिस हेठि थींदा आहिनि, उहो टैक्स वापसि थींदो आहे। टेलीफोन आहे, मोबाइल आहे, जेको बि टैक्स आहे उहो टैक्स वापसि थींदो आहे। गाॾी आहे, गाॾीअ ते तव्हां परचेस था कयो, उन ते जेको टैक्स आहे उहो टैक्स तव्हांखे वापसि थींदो आहे। ऐं बिजली जे बिलनि ते, मोबाइल जे बिलनि ते जेतिरा बि टैक्स थींदा आहिनि, इहे सभु टैक्स वापसि थींदा आहिनि। कॾहिं? इहे एडजस्टेबल थींदा आहिनि। तॾहिं थींदा आहिनि जॾहिं माण्हू पंहिंजो टैक्स रिटर्न फाइल कंदो ऐं FBR खे चवंदो त मां एक्सेस टैक्सिस पे कया आहिनि, उहे मूंखे रिफंड कयो, त पोइ उहे रिफंड FBR पाण त कोन ॾींदो आहे, पोइ असां जहिड़ा वकील उन्हनि खे वठी ॾींदा आहिनि। हाँ, वाह साईं, माना वकीलनि जो बि वॾो किरदारु आहे। अंबर, आप भी मतलब एक उम्मीद लगा सकती हैं, जो आपका पैसा जा रहा है वो वापस भी आ सकता है। इनसे राब्ता करके टैक्स अपने वापस ले लो। हाँ, अच्छा, त ही नॉन फाइलर हुजण मतलब फाइलर न हुजण जो नुक़सानु? एक्सेस टैक्सिस हेठि थींदा। नॉन फाइलर आहियो तव्हां, पर तव्हां प्रॉपर्टी वरिती, तव्हां गाॾी वरिती, तव्हांजो बिजली जो बिल आहे, तव्हांजे नाले ते आहे, त उहो तव्हांखे टैक्स हेठि थींदो। जेकॾहिं तव्हां फाइलर आहियो त तव्हांजी बिजलीअ ते इनकम टैक्स जी डिडक्शन न थींदी। ائين ايڪسيز ٽيڪسز آهن اهي هر هيٺ ٿيندا آهن ۽ ڊيفينيٽلي جڏهن ٽيڪسز ايڪسيز ٽيڪسز هيٺ ٿيندا ته پوء توهان جي انڪم گهٽجي ويندي. ها بلڪل. ۽ ٻيو ته نه به پي ڪندو تڏهن به ايف بي آء جي ريڊار تي توهان اچي ويندو. جيڪڏهن توهان ان ڊومين ۾ اچو ٿا انڪم ٽيڪس فائلنگ واري ڊومين ۾ اچو ٿا ۽ ريٽرن فائل نٿا ڪيو ته پوء توهان ڪٿان به توهان جا ٽيڪسز ودهيل ٿيندا آهن ته پوء ايف بي آر جي ريڊار تي توهان اچي ويندا آهيو. پوء اها ٻي ڳالهه آهي ته ايف بي آر توهان تائين جيستائين توهان تائين پهچي پر پهچندي پهچندي ٽي سال لڳي ٿا وڃن پر پهچندي ضرور. توهان اڄ نه لڪائيندو سڀاڻ توهان ڏي ايف بي آر ضرور پهچندي. ته بهتر بهتر آهي ته انسان جي پنهنجي ريسپانسبلٽي آهي هن پاڪستان ۾ رهون ٿا ته ان جي لا کي به فالو ڪيون. هو جيترو ٽيڪس توهان جو ٿئي ٿو نه ٿو ٿئي جسٽ هڪڙي ريٽرن توهان کي سال جي فائل ڪرڻي آهي اها ريٽرن فائل ڪندو ۽ اينڊ انجواء. واه واه انجواء ڪيئن سائين پيسا جڏهن هڙان ويندا آهن ته انجواء ڪيئن ڪندو سائين. انجواء تڏهن ڪندو جڏهن توهان ٻاهر ويندو ته توهان کان ان جي ايمبيسي به پڇندي ته توهان ريٽرن فائلر آهيو يا نه آهيو. اڇا. يس. واه. توهان جي ويزا جيڪي الاٽ ٿيندي آهي توهان جي ان اسيسمينٽ ٿيندي آهي ان توهان جي ٽيڪس ريٽرنس تي ٿيندي آهي. اڇا. جي بلڪل. واه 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 اڇا ناصر صاحب توهان ڇا سمجهو ٿا اوهان جون جيڪي به آفيسز آهن ماڻهو ان شيء ۾ انٽريسٽيڊ هوندا آهن ڪنسلٽيشن جي لاء ٽيڪس جي لاء فائلنگ فائلر ٿيڻ جي لاء. جيئن اسان جي ڪوليگ دوست امبر ٻڌايو ته امبر کان ڊڄندا آهن ماڻهو ائين ئي ماڻهو ايف بي آر کان ڊڄندا آهن پر ايف بي آر جيئن چوندي آهي تيئن ڪندي ناهي ڪندا نه آهن ڇو جو ماڻهو سمجهندا آهن ته هڪڙو پراپر ڪنسيپٽ آهي ته ميٽر ڊڊڪشن ان تي لڳندي آهي جنهن جو ميٽر لڳل هوندو آهي ته هو ان کان اوائڊ ڪندا آهن ته ان ڊومين ۾ نه وڃون نه ڦاسون ته بهتر آهي ۽ نو ڊائوٽ هتي بدقسمتي ايف بي آر جي به اها ئي آهي ته جيڪو ماڻهو رجسٽر ٿيندو آهي آڊٽس به انهن جون کلنديون آهن انويسٽيگيشن به انهن جون شروع ٿينديون آهن پوء هو ماڻهو ٿورو اوائڊ ڪندا آهن ته اسان ان ڊومين ۾ نه وڃون حالانڪه جيڪڏهن پراپر رڪارڊ مينٽين ڪن ۽ ايف بي آر سان صحيح پنهنجا جيڪي ڊيٽيلس آهن ڊڪليئر ڪن ته ايف بي آر انهن کي ڪجهه به ڪونه چوندي ۽ انجواء ڪندا. واه سائين واه واه سائين واه امبر مين سمجهتا هون ڪي هم جس طرح ڪسي ڀي پليٽ فارم ڪي مارڪيٽنگ ڪرتي هين هم چاهتي هين ڪي هم اپني اسڪل سيٽ ڪي ڀي مارڪيٽنگ ڪرين ڪارپوريٽ مين رهتي هوئي جب تڪ آپ اپني اسڪل سيٽ ڪي مارڪيٽنگ نهين ڪرتي تب تڪ آپ ڪي ليي اپورچونٽي ڪا دروازه ناڪ نهين هوتا ايسا هي هي نا؟ بلڪل ايسا هي هي. بينگ اي پروفيشنل آپ ڪيا ڪهنا چاهتي هين ڪيا ڪهنا چاهينگي ڪسي فيميل ڪو ڊيزگنيشن وائيز آگي بڙهنا هي تو ڪيا طريقه ڪار هين پليز. طريقه ڪار تو بهت ساري هين ليڪن ايڪ جو بهت مينڊيٽري چيز هي لگن اور محنت smart work and hard work both يي اگر ڪنسسٽنسي مين آپ ڪي پاس هي تو آپ ڪو بڙهني سي ڪوئي نهين روڪ سڪتا ليڪن شارٽ ڪٽس نا ڍونڍي مين يي هميشه يي ڪهتي هون اور جو ڀي ڪرين دل سي ڪرين ڪوئي ڀي فيلڊ آپ چوز ڪر رهي هين جيسي آپ ني ڪها ڪي آپ ڪي بابا ڊاڪٽر ٿي تو ڪڀي آپ ني سوچا نهين ڪيونڪه مجهي پتا هي اگر چيز ۾ ايڪ چيز ۾ مجهي انٽريسٽ نهين تو مين اس ۾ ايڪسيل نهين ڪر پائونگي ليڪن ايڪ چيز ۾ مجهي پيشن هي انٽريسٽ هي مجهي مزا آتا هي ڪام ڪرني ۾ تو مين اس ۾ ايڪسيل ڪر سڪتي هون بلڪل ايسا هي تو آج ڪل ڀي پيرنٽس هماري بهت زياده اس طريقي ۾ سپورٽ ڪر رهي هين اپني چلڊرن ڪو ڪي وو جو چاهتي هين جس چيز ۾ ان ڪا دل لگتا هي ان ڪو پرسيو ڪرنا چاهيي اور يهي ڪجهه ٽپس هين ڪي آپ ڪو آگي بڙهني سي نهين روڪتي. بلڪل آپ ڪي ڪاميابي ڪا راز ڪيا هي دو تين پوائنٽس. ويري ٽف ڪوئسچن ايڪ تو مين ڪهون گي ڪي بس الله تعالي ڪا بهت شڪر هي اس ڪا سر پي هاٿ هي اور دوسرا مين ڪهون گي ميري محنت مين ني مين اس طريقي سي آگي نهين بڙهي مين ني بهت اسٽرگل ڪيا هي 11 سال اس فيلڊ مين ابهي ميرا اليونٿ ايئر چل رها هي بهت اسٽرگل ڪيا هي بهت چيلنجز ٿي ليڪن ڪڀي مين ني هار نهين ماني I went with the flow ڪڀي ڪڀي ايسا ڀي موقع آيا جس مين مجهي لگتا ٿا ڪي يار بس اب نهين هو سڪتا اب نهين ڪر سڪتي مين ليڪن my motivation was my father ٺيڪ هي مائي پيرنٽس جنهون ني هميشه مجهي يي سکايا ڪي ڪجهه نهين هوتا آگي بڙهتي رهو چيلنجز تو آئين گي اور چيلنجز آپ ني اوور ڪم ڪيي تو هي اور جب چيلنج اوور ڪم هو جاتا هي نا پيڇي آپ مڙتي بولتي اري يي ٿا مطلب ايسا لگتا هي ڪي ڪجهه ٿا هي نهين جس ڪو هم ني اتنا بڙا سمجها ٿا تو اس سي پھر آگي چيلنج جب آپ ڪي پاس دوسرا آتا هي نا تو آپ ڪو هوتا هي ڪي يار آپ ني اتني بڙي چيز گذار لي تو يي ڪيا هي يي بي هو جائي گي تو يهي جو هي نا ايڪ ڪنسسٽنسي. कि फेलियर आना चाहिए। मैं कहती हूँ अब आना चाहिए, क्योंकि नहीं आएगा तो आप सीखेंगे कैसे? सीखेंगे कैसे? कोई टफ टाइम जो याद हो? टफ टाइम तो बहुत सारे थे। हाँ, तो बताओ ना यार कोई, अगर आप बताना चाहें, मतलब शेयर करने जैसा हो तो। टफ टाइम देखिए, मैं वो यही कहूँगी कि जो कंपनी की पॉलिटिक्स होती है ना, ऑर्गेनाइजेशन पॉलिटिक्स, आपको थका दे, वो बहुत तंग करती है। उससे क्या होता है कि आप काम पे फोकस नहीं कर पाते हैं। तो या तो आप काम कर लें या तो वो कर लें। तो मैं इन चीज़ों से दूर ही रहती हूँ, कोशिश करती हूँ कि ना किया जाए, अपने काम पे फोकस किया जाए, लेकिन अनफॉर्चुनेटली आपको डील करना पड़ता है। तो और मेरा नहीं ख्याल कि पाकिस्तान में कोई कंपनी होगी या कोई ऐसा इदारा होगा जहाँ पॉलिटिक्स नहीं है। तो that is one of the challenge. जो बाकी चैलेंजेस मुझे चैलेंजेस लगते नहीं काम के हवाले से, उनको रिजॉल्व करना मेरे बाएं हाथ का खेल है। इसमें मैं अच्छी नहीं हूँ तो मुझे थोड़ा फील होता है कि यार मेरा माइंड डाइवर्ट होता है। बट ये है कि हो जाता है। ओके, ज़बरदस्त। अच्छा अंबर, जब आप फील करती हैं कि यार मैं कंफर्ट जोन में आ गई हूँ, कभी बंदे को फील होता है कि यार मैं बहुत लेज़ी हो गया हूँ, हो गई हूँ, तो आगे से स्टेप लेता है कि अपने आप को थोड़ा फिट रखें और एक्टिव रखें और फ्यूल दें अपने आप। तो आप क्या करती हैं? I exercise, gym जाना मुझे बहुत पसंद है। एक मेरा रूटीन बना हुआ है, उससे आप एनर्जेटिक भी फील करते हैं। सोशल लाइफ का तो इतना टाइम नहीं होता, लेकिन मैं कुछ कम्युनिटीज़ का पार्ट हूँ, तो पैडल, कभी पैडल ऑर्गेनाइज हुआ उसमें चले गए, ताकि वो भी कॉर्पोरेट के लोग होते हैं। नेटवर्किंग, जब मैं दुबई गई थी तो networking was the key over there. जो हमारे वहाँ काम ही नेटवर्किंग से होता है। यहाँ पे भी ये कॉन्सेप्ट इमर्ज हो रहा है, सोसाइटीज़, कॉर्पोरेट प्रोफेशनल्स गैदर होते हैं नेटवर्किंग के लिए, ये बहुत इंपॉर्टेंट है। अपने लाइक माइंड लोगों में उठना चाहिए, बैठना चाहिए। जैसे आज इनसे मुझे कितनी इन्फॉर्मेशन मिल रही है टैक्स की, इस तरह के और प्रोफेशनल से अगर आप नेटवर्किंग करें, मिलें, कहीं चाय पे बैठें, कहीं पैडल खेलें, कोई एक्टिविटी करें, एक्सचेंज ऑफ नॉलेज। ओके, अच्छा, एक मुहावरा है कि network is your net worth, इसके बारे में आपका क्या ख्याल है? और कुछ लोग ऐसे भी होते हैं जिनका नेटवर्क बहुत ज़्यादा होता है लेकिन उसको यूटिलाइज करने का उनके अंदर हुनर नहीं होता, क्या कहना चाहेंगे? ये बिल्कुल आपने सही बोला, network is your net worth. अगर आज जैसे मैं जिस कंपनी में काम करती हूँ वहाँ पे पार्टनरशिप्स भी देख रही होती हूँ, तो हम बड़े बड़े ब्रांड्स के साथ पार्टनरशिप करते हैं, जैसे you phone हो गया, हायर हो गया, ठीक है। अभी के इलेक्ट्रिक के साथ हम कर रहे हैं, हमारे बिल्स पे QR जाएगा हमारी कंपनी का। तो उसमें क्या होता है कि अगर मेरा नेटवर्क है, मैं लोगों को जानती हूँ, उनसे बात करना जानती हूँ, तो उनसे काम मैं करवा पा रही हूँ ना। वो कैसे कि अगर मेरी यही मेरी नेटवर्क है और कंपनी में मेरी वैल्यू क्यों है, मुझे पता है कि मैं बड़े लोगों को उठती बैठती हूँ बड़े लोगों के साथ, कि कल को कंपनी को किसी भी नेटवर्क की या कॉर्पोरेट पार्टनरशिप की ज़रूरत है तो वो मैं ला सकती हूँ। That's तो ये है। बिल्कुल ठीक। नाज़रीन, पाणी ते वठंदासीं ब्रेक, ब्रेक खां पोइ अव्हां सां वरी मुलाक़ात थिए थी। Stay tuned, stay with us. Welcome back नाज़रीन, हिकिड़ी नंढड़ी साईअ खां पोइ अव्हां जी ख़िदमत में हाज़िर आहियूं। नासिर भाई, टैक्सस जेके आहिनि असीं मुख़्तलिफ़ प्रोडक्ट्स ते ॾींदा आहियूं, असांखे ख़बर पवंदी आहे त बाबा अॼु ही मूं दवा वरिती आहे उन्हनि ते टैक्स एतिरो आहे, असीं होटल ते वियासीं खाइण पीअण खां पोइ टैक्स वठंदा। इन जो सादा मफ़हूम पुछणु चाहींदुसि हिकु आम अवाम, आम माण्हूअ जे लाइ, इहो हुजे छा थो, छो था ॾियूं, छो पे करियूं था? जेकी बि शयूं तव्हां कंज्यूम कयो था ऐं उन्हनि बाय कयो था ऐं वरी कंज्यूम कयो था, उन्हनि ते जेके टैक्स हूंदो आहे उहो बेसिकली इन खे टर्मिनोलॉजी हूंदी आहे जी एस टी या सेल्स टैक्स सॾियो वेंदो आहे। उनजो आहे इहो इनडायरेक्ट टैक्स, तव्हांजी गुड्स ते इनडायरेक्ट टैक्स इम्पोज़ थो थिए, जेका शइ तव्हां बाय करे ऐं यूज़ था कयो, कंज्यूम था कयो, उहो तव्हांजो प्राइस जो पार्ट थी थो वञे टैक्स। It means कि तव्हांजी वैल्यू में इंक्लूड थी थो वञे प्राइस में, त उहो तव्हां जेको कंज्यूमर आहे उन ते उहो टैक्स अल्टीमेटली हिट थी वियो ऐं उन पे करे छॾियो, जंहिंजो को बि न रिफंड आहे न एडजस्टमेंट आहे। इहा तव्हांजी ते लाइबिलिटी आहे, जेका तव्हां शइ गुड्स परचेज़ कई आहे उन ते तव्हां पंहिंजो टैक्स पे कयो आहे। हाणे उहो तव्हांखे रुगो सिर्फ़ु रिस्पॉन्सिबिलिटी कंज्यूमर ते ई आहे। हींअर POs QR generated invoice issue थींदियूं आहिनि, जेको मर्चेंट इशू कंदो आहे, उहो तव्हांखे रुगो चेक करिणो आहे त उहा तव्हां इनवॉइस वरिती आहे, उहा प्रॉपर टैक्स पे उन मर्चेंट FBR में कयो आहे या न आहे। रिस्पॉन्सिबिलिटी सिर्फ़ु उन तव्हांजी उहो आहे, अदरवाइज़ उहो टैक्स तव्हांखे पे थी वियो ऐं तव्हां उहा शइ यूटिलाइज़ करे छॾी, कंज्यूम करे छॾी। इन जो मक़सदु आहे तव्हां सुठा पाकिस्तानी, सुठा टैक्स पेयर थी विया आहियो। वाह साईं वाह, वाह साईं वाह। अंबर, मैं आपसे पूछना चाहूँगा, किसी भी ऑर्गेनाइजेशन का, बेशक वो मीडिया चैनल है, स्ट्रीमिंग चैनल्स हैं, कॉर्पोरेट है, कंपनी, उसकी ग्रोथ के ख़ास पिलर कौन कौन से होते हैं? ग्रोथ देखिए हर डिपार्टमेंट से होती है। एक तो मार्केटिंग बहुत कोर डिपार्टमेंट है ग्रोथ का। जैसे मेरे पास जो मार्केटिंग डिपार्टमेंट है उसमें बहुत सब डिपार्टमेंट्स आते हैं। जैसे हम डिजिटली भी एक्विजिशंस कर रहे होते हैं, ठीक है, हम ऑफलाइन भी कर रहे होते हैं। जैसे आपने मॉल्स में एक्टिवेशन देख रही होती हैं, एड्स जो चल रहे होते हैं उनके थ्रू हम एक्विजिशंस कर रहे होते हैं, तो ये ग्रोथ है। लेकिन जो बैकएंड के सारे डिपार्टमेंट्स हैं, जैसे कस्टमर सपोर्ट है, अगर कस्टमर को सही से डील नहीं किया जाएगा, जो भी उसको क्वेरीज आएंगी तो वो भी इम्पैक्ट आएगा। सपोर्टिंग डिपार्टमेंट्स भी ग्रोथ में बहुत इंपॉर्टेंट रोल प्ले करते हैं। फिर हमारा टेक डिपार्टमेंट, जो हमारी एप्लीकेशन बनी हुई है, तो टेक डिपार्टमेंट जो हमारा एप्लीकेशन पे काम कर रहा है, उसको बना रहा है। अब पीएसएल जैसे अभी चल रहा है, हम पीएसएल दिखा रहे हैं। अब जब तक हमारी एप्लीकेशन चलेगी नहीं सही से, अगर हम पीएसएल दिखा नहीं पाएंगे तो कोई भी आके मेरे प्लेटफॉर्म के लिए सब्सक्रिप्शन नहीं करेगा। तो ये सारे डिपार्टमेंट्स इंटरकनेक्टेड होते हैं और ग्रोथ का यानी मेरा काम ये है कि मैं सारे डिपार्टमेंट्स को कनेक्टेड रखती हूँ सपोर्ट में, क्योंकि अगर मेरे पास सपोर्ट होगा तो मैं सेल्स कर पाऊँगी ना, डिजिटल सेल्स कर पाऊँगी, डिजिटल एक्विजिशंस कर पाऊँगी। लेकिन कोई भी डिपार्टमेंट मेरा, स्पेशली जो मेरा टेक्निकल डिपार्टमेंट है, जो मेरी एप्लीकेशन को देख रहा है, जो लोगों तक पीएसएल एक अच्छी एचडी क्वालिटी में लेके जा रहा है, अगर वो कोई भी डिपार्टमेंट डाउन होता है तो फिर हम भी डाउन हो जाते हैं। तो ग्रोथ अकेले नहीं हो सकती, ग्रोथ एक कलेक्टिव एफर्ट है जो कंपनी के सारे डिपार्टमेंट से कनेक्टेड होता है। बिल्कुल ठीक। ये तो हुई कंपनी की ग्रोथ की बात। अगर सेल्फ डेवलपमेंट पे और सेल्फ ग्रोथ पे बात करें तो क्या कहना होगा? सेल्फ ग्रोथ में आप अपने आप के लिए कांस्टेंट लर्निंग करनी पड़ेगी और लर्निंग सिर्फ माइंडसेट की नहीं होती, अपने आप की भी होती है। अपने आप का ख्याल, अपने आप की एजुकेशन और अपने आप को देखना कि आपको किस चीज़ में सेटिस्फेक्शन मिलती है। तो अपने आप पर इन्वेस्ट करेंगे तो आप किसी और के लिए भी काम कर सकेंगे। लेकिन अगर आप ऐसा करेंगे कि आप सारा दिन किसी और के लिए काम कर रहे हैं अपने आप पर तरजीह दे के, तो मैं कहती हूँ ये सही नहीं है, क्योंकि आप अब खुद पहले सेल्फ लर्निंग होगी, अपनी सेल्फ केयर होगी, आप समझते हैं कि आप सेटिस्फाइड हैं अपनी ज़िंदगी से, तो आप कोई वैल्यू भी ऐड कर पाएंगे किसी के ऊपर। बिल्कुल ठीक। अच्छा अंबर, मुझे ये बताइए, कॉर्पोरेट के अंदर मैं समझता हूँ एक बंदा जो न्यूली हायर्ड है, किसी के अंडर आया है, अंडर सुपरविजन आया है, वो खुद कैपेबल है जो बंदा न्यूली अपॉइंट हुआ है, लेकिन जो ऑलरेडी बैठे में एग्जिस्ट करते हैं वो उसको सेल्फ डाउट का शिकार बना देते हैं। तो इसका हल क्या है? उसका सामना किस तरह करना चाहिए, किस तरह हो सकता है? एक तो वही बात है कि डिपेंड करता है कि वो जो नई न्यू हायर है, अगर कि वो किसी के ऊपर नहीं आ रहा या किसी की जेडी के ऊपर नहीं आ रहा, ठीक है, और अगर उसकी एक सेपरेट जेडी है और उसका एक सेपरेट रोल है तो किसी को डाउट नहीं होगा। लेकिन हाँ, अगर कोई एग्जिस्टिंग एम्प्लॉई परफॉर्म नहीं कर रहा है और उसकी जेडी पे आप उसके साथ ला के बिठा दोगे तो उसको फीलिंग तो आएगी। अच्छा अमर, हमने ये भी अक्सर देखा है, किसी कंपनी में कोई न्यूली अपॉइंटेड बंदा आता है, उस डिपार्टमेंट के अंदर ऑलरेडी कुछ बंदे एग्जिस्ट करते हैं, लेकिन क्योंकि वो इनसिक्योर होते हैं न्यूली अपॉइंटेड बंदे से, तो उसको किसी न किसी तरीके से किसी न किसी बात में टीज करके सेल्फ डाउट में डाल देते हैं और वो बंदा वाकई अपने आप को डिप्रेस फील करता है, उसकी एफिशिएंसी कम हो जाती है। इस तरह के लोगों को किस तरह डील किया जा सकता है या इस तरह के लोग एग्जिस्ट करते हैं कि नहीं? बिल्कुल करते हैं और ये बहुत कॉमन है, क्योंकि एग्जिस्टिंग बंदा नहीं चाहता कि न्यू बंदा आके उससे ज़्यादा आगे बढ़ जाए अगर वो केपेबल है। इसमें मैं कहती हूँ कि आपको अपने ऊपर कॉन्फिडेंस होना चाहिए। एक तो आपका मेंटोर या आपकी मैनेजर या आपका मैनेजर जो भी है, वो भी उससे भी कंसल्ट करें। अगर आपको उसकी टीम में अगर आपको ऐसा कुछ फील हो रहा है, रिपोर्ट करना बहुत ज़्यादा ज़रूरी है ताकि वो भी आपको हेल्प कर सके। दूसरा, अगले को आप जवाब दें कि अगर कोई चीज़ वो बोल रहा है और आप वो वैसे नहीं हैं तो उसको बताएं कि ऐसा नहीं है, ऐसा है। अगर आप खामोश रहेंगे और उसकी बातों को सुन के अपने ऊपर लेके उसको डिप्रेशन में लेके जाएंगे तो ये आपकी गलती है। कॉन्फिडेंस बहुत इंपॉर्टेंट है, क्योंकि आपको स्किल आता है, इसीलिए आपको कंपनी ने हायर किया है ना। पहला तो आप उसको खुद जवाब दें। दूसरा, अगर ऐसा कुछ होता है तो आप अपनी लाइन मैनेजर को रिपोर्ट करें ताकि वो आके मेक श्योर कर सके। कि ऐसी चीज़ें ना हो, और ये बहुत कॉमन है, कोलीग्स आपस में बहुत ज़्यादा करते हैं। अच्छा, इसी तरह के लोगों से मैं समझता हूँ जो स्टेक होल्डर्स हैं, जो बॉसेस हैं, वो भी कभी कभार परेशान हो जाते हैं कि यार, ये बंदा मेरे डिपार्टमेंट का माहौल ख़राब कर रहा है। अगर माहौल ख़राब करने वाला बंदा आपको पता चल जाए, आपका क्या स्टेप होगा? ऐसे बहुत बंदे हैं जिनको मैंने सही भी किया है। पहले तो बहुत बार मैं उनको समझाने की कोशिश करती हूँ, वार्निंग्स भी एचआर से दिलवाती हूँ। काफ़ी लोग ठीक भी हो जाते हैं, लेकिन अगर नहीं ठीक होते तो मैं कहती हूँ उनका एग्जिट करना बेहतर है। क्योंकि वो कहते हैं ना, एक मछली पूरे तालाब को ख़राब करती है, तो वो फिर मैं अफोर्ड नहीं करती अपने डिपार्टमेंट में, क्योंकि काम तो मुझसे पूछा जाता है और जो ऑब्जेक्टिव्स हैं, जो रिजल्ट्स हैं, वो मुझे देना है। मेरे बॉसेस को ये नहीं इस बात से कि मैं हैंडलिंग कैसे कर रही हूँ। उनको होता है रिजल्ट्स क्यों नहीं आ रहे। लेकिन अगर ऐसा हो रहा है और वो पूरे डिपार्टमेंट इम्पैक्ट कर रहा है, तो मेरे रिजल्ट्स में इम्पैक्ट आता है। तो फिर यही है कि आप प्यार से उसको समझाएं, नहीं समझता दो बार समझाएं, तीन बार समझाएं, नहीं समझता तो उन्हें बोलें अल्लाह हाफिज़। यही एक हाल मुझे नज़र आता है। बिल्कुल ठीक। साईं नासिर साहिब, अंबर ॻाल्हि ॾाढी सुठी पई करे, पर तव्हां बि मुख़्तलिफ़ ऑफिसस रखो था। अव्हां एम्प्लॉय खे हायर कंदे वक़्तु को बि एम्प्लॉय को हायर कयो था त पोइ छा उन में शयूं ॾिसणु घुर्जनि त यार, कहिड़ियुनि कहिड़ियुनि शयुनि में कैपेबल हुजणु घुर्जे, छा? बेसिकली असांजो जेको फील्ड आहे, उहा त अलॻि अलॻि फील्ड आहे, हिकिड़ो एडवोकेसी वारी प्रोफेशनल, हा। ठीक आहे, असां त स्किल्स ॾिसंदा आहियूं त हिकिड़ो अकाउंटेंसी स्किल जो सेपरेट फील्ड आहे, ॿियो लिटिगेशन जी फील्ड्स अलॻि आहे। ॿ सेपरेट फील्ड्स आहिनि। इन ॿिन्हिनि फील्ड्स जा माण्हू असां हायर कंदा आहियूं ऐं हायर थियल आहिनि असां वटि। उन खां अलावा पोइ उन्हनि में जेके बि उन्हनि जूं पर्सनल प्रोफेशनल एक्सपर्टीज़ हूंदियूं आहिनि, उन्हनि खे असेस कंदा आहियूं, पोइ हायर कंदा आहियूं। प्लस पर्सनल उन जी ग्रोथ ऐं उन जी असेसमेंट बि थींदी आहे पर्सनलिटीअ जी, त हिन माण्हू में एक्सपर्टीज़ सां गॾोगॾु इहो ज़ाहिद बर्दाश्त त हुजे इन एम्प्लॉइज़ में, छो जो हिते मुख़्तलिफ़ गवर्नमेंट ऑफिसिस सां मुख़्तलिफ़ क्लाइंट्स खे फेस करिणो पवंदो आहे, त माण्हू जी पर्सनल असेसमेंट ॾिठी वेंदी आहे त उन में बियर आहे, ईअं न केरु ॿाहिरि चौकीदार खे अंदरि न वञणु ॾिए ताईं हा खणी करे। उन जी पर्सनल इहे कैपेबिलिटीज़ ॾिसणियूं पवंदियूं आहिनि, पोइ माण्हूअ खे हायर कंदो। मतिलबु शख़्सियत बि त हुजणु घुर्जे न, त हू कहिड़े क़िस्म जो आहे, कहिड़ी लेवल जो आहे, थिंकिंग छा आहे, साइकी छा आहे। अच्छा साईं, फाइलर थियण में टाइम केतिरो लॻंदो आहे, केतिरो टाइम दरकार हूंदो आहे, छा छा घुर्बल हूंदो आहे? हा, ज़बरदस्त। जेकी शइ असांखे पहिरीं डिस्कस करणी हुई, उहा नाज़रीन खे असां हींअर ॿुधाईंदासीं। साईं, अगरि पहिरीं डिस्कस करे छॾियो, शो छॾे वञी वञा, हू चवंदा असांजो मक़सदु पूरो थी वियो। बिल्कुलु। हींअर डिजिटल ऑनलाइन सॼो दौरु आहे। एबीआर जी वेबसाइट ते ऑनलाइन सॼी प्रैक्टिस अवेलेबल आहे। तव्हांखे हिकिड़ो नेट जो कनेक्शन हुजे, मोबाइल पॉप टॉम ते ई तव्हां पंहिंजो मोबाइल नंबर, ईमेल सां पंहिंजी लॉगिन करे, उन ते पंहिंजो एबीआर जो अकाउंट क्रिएट करे, पंहिंजो एनटीएन जनरेट करे, रिटर्न उन में फाइल करे सघो था। टेक्स हार्डली 1 our, हिकु कलाक में तव्हां फाइलर थी सघो था। पर जेकॾहिं तव्हां फेमिलियर हुजो पंहिंजे रिकॉर्ड जे हिसाब सां ऐं एबीआर जे एप्लीकेशन जे मुताबिक़। साईं, ही वकील जेके टोपी ड्रामा कंदा आहिनि, साईं ही ॾियो, ही ॾियो, ही ॾियो, ही थींदो, फाइल ठहंदो, मीटिंग कयूं था, अचो त मीटिंग रखूं, वॾी डिटेल डिस्कशन आहे, ही मामलात, ही छा जा टोपी ड्रामा? टोपी ड्रामो त ज़िंदगीअ में हर फील्ड में हर माण्हू टोपी ड्रामो हूंदो। टोपी ड्रामो हूंदो आहे त नो डाउट के कुझु सिंपल क्लाइंट्स हूंदा आहिनि, कंहिंजी का एक्टिविटी न हूंदी आहे, कंहिंजो ह्यूज बिज़नेस ट्रांज़ैक्शंस हूंदियूं आहिनि, ह्यूज मामलात हूंदा आहिनि, उन्हनि सभिनी खे असेसमेंट करिणो हूंदो आहे, उनखे हर शइ खे पार्क करिणो हूंदो आहे, हुनखे हर ट्रांज़ैक्शन खे पार्क करिणो हूंदो आहे। टैक्स कंसल्टेंट या एडवोकेट तव्हांजो छा कंदो आहे? रिकॉर्ड खे ठाहींदो आहे। तव्हांजी स्कैटर्ड रिकॉर्ड्स हूंदो आहे, वकील हिकिड़ो तव्हांजो उन रिकॉर्ड खे ठाहे ऐं प्रेज़ेंट कंदो आहे। जॾहिं प्रेज़ेंट कंदो आहे त पोइ तव्हांजी का बि एनोमलीज़ या का बि प्रॉब्लम उन में न हूंदो आहे, पोइ एफ बी are हुनखे एक्सेप्ट कंदो आहे ऐं तव्हांखे इन फ्यूचर को बि ऑडिट या हुनजो को चांस न हूंदो आहे। इन करे टैक्स कंसल्टेंट ऐं एडवोकेट हायर कयो वेंदो आहे। बिल्कुलु सही। नाज़रीन, पाण हिते वठंदासीं ब्रेक। ब्रेक खां पोइ अव्हां सां वरी मुलाक़ात थिए थी। Stay tuned, stay with us. Welcome back नाज़रीन, हिकिड़ी नंढी साईअ खां पोइ अव्हां जी ख़िदमत में हाज़िर आहियूं। साईं, असांजो हिकिड़े दोस्त खां सवाल आयो आहे त को बि माण्हू अगरि हिकिड़े साल में रिटर्न फाइल नथो करे, सम्झो था? जी सर। उहो ई ॿ टे ॾींहं लगातार हले थो, सुस्ती हले थी, त पोइ पैसा वधंदा वेंदा, फाइन वधंदो वेंदो। ڇا چوڻ چانهه پي وٺو سوچي وٺو. ميزبان چانهه ۽ توهان جهڙا ميزبان هجن ۽ وري اهڙيون ڳالهيون هجن. ها. بلڪل جيڪو ماڻهو رٽرن پنهنجو فائل نٿو ڪري جڏهن ڊيو ڊيٽ کان پوء رٽرن فائل ڪري ٿو ته پهرين ته ان تي پينلٽي امپوز ٿيندي آهي پينلٽي نان فائلنگ جي جيڪا هينئر 10,000 رپيا آهي اها امپوز ٿي چڪي هوندي آهي باقي جيڪو توهان ڳالهه ڪيو ٿا 1000 رپيا واري پاڪ ايف بي آر جو هڪڙو قانون آهي ته جيڪو ماڻهو ليٽ رٽرن فائل ٿو ڪري ته ان ايڪٽو ٽيڪس پيئر لسٽ ۾ پنهنجو نالو ايڪٽو ڪرڻ جي لاء اهو 1000 رپئي جو هڪڙي سال جو چالان جمع ٿيندو. فرض ڪيو توهان هن سال جو رٽرن نه فائل ڪيو آهي يا پٺئين سال جو نه فائل ڪيو آهي ته پر ڪنهن به هڪڙي سال جو جيڪو ڪرنٽ ٽيڪس ايئر هوندو جيڪو گذري ويو هوندو ان جو فائل ڪندو ته توهان ايڪٽو ٽيڪس پيئر لسٽ ۾ فائلر ٿي ويندو. ان 1000 رپئي جو صرف اهو ئي چمتڪار آهي ته هو توهان کي نان فائلر مان فائلر ڪندو ۽ پر هاڻي ليٽ فائلر ڪندو ليٽ فائلر ڪندو جيڪو توهان جي ايڪٽو ٽيڪس پيئر لسٽ ۾ شامل ٿي ويندو باقي پينلٽي 10,000 سيپريٽ آهي جيڪا توهان کي نوٽيس جي ٿرو توهان کي پي ڪرڻي پوندي. اهو 1000 رپيا ايڪٽو ٽيڪس پيئر لسٽ ۾ نالو انڪلوڊ ڪرڻ جو آهي. بلڪل ٺيڪ بلڪل ٺيڪ امبر مين سمجهتا هون جس طرح هم اپني زندگي ۾ آگي بڙهنا چاهتي هين هم چاهتي هين نام بي هو ڪام بي هو ٺيڪ هي نام ڪي ساٿ ڪام ڪي ساٿ شهرت ڪي ساٿ دولت بي هو ليڪن ان ساري چيزون ڪي ليي مختلف لوگ مختلف حربي استعمال ڪرتي هين مثال ڪي طور آج ڪل لنڪڊ ان ايڪ پروفيشنل اڪائونٽ هي آپ اس مين ساري ڪي ساري جي ڊيز آپ ڪا ورڪ پورا نوٽ ڊائون ڪر ڪي لک ديتي هين اس مين it means ڪي آپ ڪي سافٽ سي وي بن گئي ليڪن ڪرنٽلي هم ديک رهي هين ڪي لنڪڊ ان پي فيڪ اڪائونٽ بني هوئي هوتي هين جي ڊيز بڙي هائي ڪلاس ڪي بني هوئي هوتي هين وو اپني آپ ڪو برانڊ ڪر رهي هوتي هين ليڪن اندر مين ڪڇ ڀي نهين هوتا جب تهه تڪ پهنچ اس ڪي باري مين آپ ڪا ڪيا خيال هي؟ يي تو آپ ني ميري منهن ڪي بات ڇين لي ڪيونڪه يي بهت هو رها هي آج ڪل لوگ جو هي وو ان ايڪچوئل ان ڪي وو ڊيزگنيشنز نهين هوتي هين لنڪڊ ان پي جو وو لگا رهي هوتي هين لوگ اپني آپ ڪو ڪمپنيز ڪي سي اوز يا ڪمپنيز ڪي ڪو فائونڊر ڀي ڊڪليئر ڪر ليتي هين اور يي ميري اپني آرگنائزيشن ڪي ڀي بات هي تو وچ I think is in appropriate ڪيونڪه ديکهي آپ لگا تو لين گي آپ 10 چيزين لگا لين ليڪن آپ جس ڪي سامني بيٺين گي بات ڪرين گي وو آپ ڪا ڪيليبر پهچان لي گا. ايگزيڪٽلي. آپ ني لکها هي ڪي ڀائي مين ڪو فائونڊر هون يا مين ڪسي ڊپارٽمينٽ ڪا هيڊ هون ليڪن آپ سي جب ڪوئي بندا بات ڪري گا آپ ڪو ڪڇ آئي گا هي نهين تو پھر ڊس ڪنيڪٽ هو جائي گا. يهان آپ ڪيا ڪرين اپني پرسنل برانڊنگ جو آپ ني ڪي هوئي هي نا وہ پروفيشنل برانڊنگ سي ڊس ڪنيڪٽ هو رهي هي آپ ڪي اپني اميج خراب هو رهي هي. ڪهين نه ڪهين تو آپ بيٺين گي نا ڪهين نه ڪهين تو ڪسي سي بات ڪرين گي نا تو وہ اس وقت تو آپ ڪو وہ بندا ڪڇ نهين ڪهي گا بعد مين بولي گا يار اس ني ڊالا ڪيا ٿا يي ٿا ڪيا يا ٿي ڪيا تو مين ڪهتي هون جھوٽ نه بولين اور اس طريقي سي فيڪ شهرت لوگون ڪو وقتي هوتي هي ليڪن لانگ ٽرم مين آپ پڪڙي جائين گي جب آپ بيٺين گي لوگ آپ سي بات ڪرين گي آپ ڪو 2 منٽ مين اگلا بندا پهچان لي گا ڪي ڪيليبر ڪيا هي. ايسا هي بلڪل. ليڪن يي آج ڪل ڪي جنريشن ڪو ڪون سمجهائي وو هماري جو جنريشن هي ان ڪو لگتا هي ڪي سب ڪڇ بناوٽي چيزين اڇي لگتي هين ليڪن مين اس بات سي بهت ڊس اگري ڪرتي هون مين ڪهتي هون ڪي ايڪ چيز اچيو ڪرين پھر ضرور ڊالين. بلڪل صحيح. ڪيونڪه آج نهين تو ڪل تو وو پتا لگنا هي ڪي آپ وو نهين هو. ڀائي وو ڪهتي هين نا ڪي محنت اتني ڪرين ڪي ڪاميابي آپ ڪا شور مچا the. ڪاميابي ڪيا بات بولي شور مچا دے آپ کو کهني ڪي ضرورت نهين پڙي ضرورت هي نا پڙي ضرورت هي نا پڙي ليڪن آج ڪل ڪي جو لوگ هين وو ڪهتي هين ڪي هم صرف اپنا دکاوا ڪرتي رهين هم شور ڪرين محنت نا ڪرين محنت نا ڪرين ايگزيڪٽلي ايگزيڪٽلي بلڪل صحيح ڪها اچھا امبر ڪبھی ڪبھار نا شٽ اپ ڪال دينا بهت لازمي هو جاتا هي بلڪل صحيح بات وو نا صرف ڪارپوريٽ ۾ هوتا هي وہ آپ کے ارد گرد ہوتا ہے، وہ آپ کے فيمليز میں ہوتا ہے، وہ آپ کے نيٽ ورڪنگ میں ہوتا ہے، وہ آپ کے کہیں اٹھنے بیٹھنے میں ہوتا ہے، تو آپ اس عمل کو کیسے دیکھتی ہیں، یہ ہونا چاہیے یا نہیں؟ میں بہت ریلیجسلی فالو کرتی ہوں اس کو۔ گریٹ۔ ایک حد ہے، ایک آپ کی اپنی باؤنڈری ہے جو میں کہتی ہوں مینٹین رکھیں، چاہے کارپوریٹ ورلڈ ہو یا پروفیشنل ورلڈ ہو یا آپ کا پرسنل کوئی بھی معاملہ ہو۔ Exactly. Do not let anybody cross their limits. ہاں۔ میں اس ایجنڈا کو فالو کرتی ہوں۔ بالکل۔ کہ ٹھیک ہے آپ ہر وقت بھی اچھا نہیں لگتا لیکن جہاں آپ کو لگتا ہے نا کہ نہیں یہ آپ کی ایک لائن ہے ہاں۔ وہاں شٹ اپ کال دینا بہت ضروری ہے اور ہمارا معاشرہ تو یہی ہے بالکل ٹھیک ہے ورنہ پھر وہ لوگ نہیں۔ होते हैं। अच्छी बात नहीं है लेकिन अच्छी बात भी है नहीं कि मैं अपनी बाउंड्रीज रखें, अपनी बाउंड्री सेट रखें। मैं समझता हूँ बहुत अच्छी बात है। अगर आपकी मैं पर्सनल एक्सपीरियंस से मैं बात शेयर कर रहा हूँ, वैसे भी देखा जाता है नेटवर्क में बैठते हैं तो भी पता चलता है कि हम किसी से कुछ ज़्यादा काइंड हो रहे हैं ना, तो वो हमारा गलत फ़ायदा भी उठाते हैं, हमें लाइटर भी लेते हैं, ऐसा ही है, वो समझ फॉर ग्रांटेड लेते हैं। तो उनको शट अप कॉल देना बहुत ज़रूरी है। वो फिर आपके लेवल और आपके स्टैंडर्ड से कम आपको समझते हैं। देखें, स्टैंडर्ड और लेवल में एग्जिस्ट करता है और इस चीज़ को मैं मानता हूँ। हम जो कहते हैं कि इंसान बिल्कुल सारे बराबर हैं, भाई वो एक इंसानियत के दायरे में हम तो बराबर हैं, अब तर नहीं है, इंसान सब बराबर हैं। लेकिन जो डेजिग्नेशन की बात आती है, आपके लेवल और स्टैंडर्ड की बात आती है, वो तो फ़र्क है। आप सीईओ, कंपनी की सीईओ के बराबर तो नहीं होंगी, अगर इवन अनटिल एंड अनलेस आप अपनी कंपनी ओन नहीं करती। ऐसा ही है। एम्प्लॉय is employ, employees में भी कैटेगरीज हैं, वो भी पूरी हायरार्की है। तो आप उस लोगों के लिए पैगाम क्या देना चाहेंगी जो लाइटर लेते हैं, फॉर ग्रांटेड लेते हैं? क्योंकि मैं कहती हूँ कि जब आप शटअप कॉल नहीं देते ना, तो लोग जैसे आपने कहा आपका फ़ायदा उठाते हैं। शटअप कॉल देना या उनको अपनी बाउंड्रीज में रखना बहुत ज़रूरी है। हर किसी को अपना लेवल डिक्लेयर करना बहुत ज़रूरी है, वरना वो क्या होता है कि कभी कभी आप प्यार मोहब्बत में भी किसी को छोड़ देते हैं। कुलीग से ज़्यादा बन जाती है। अब जैसे मैं हेड ऑफ the department हूँ, लेकिन मेरे किसी कुलीग से बन जाती है तो मैं इतना नहीं करती हूँ। लेकिन अगर वो ज़्यादा कंटिन्यू रहता है ना, तो वो आपको फॉर ग्रांटेड लेके आपका फ़ायदा उठाने की कोशिश करते हैं। और ऐसा हुआ है मेरे साथ, ऐसा हुआ है मेरे साथ पिछली ऑर्गेनाइजेशन में। लर्निंग भी है। होता है ना कभी कभी किसी से इतनी अच्छी बन जाती है तो हम कहते हैं यार not a boss, maybe my friend, लेकिन नहीं, कॉर्पोरेट में आपका कोई फ्रेंड नहीं होता, एवरीबॉडी is a colleague. बिल्कुल ठीक। तो अपना लेवल, अपनी बाउंड्री रखना बहुत इंपॉर्टेंट है, स्पेशली जब आप एक डिपार्टमेंट लीड कर रहे हैं। हाँ, देखें, एक है फ़ायदा उठाना, फ़ायदा उठा लें मसलन, एक होता है सेल्फ एस्टीम को, ईगो को हर्ट करना, वो बिल्कुल किसी सूरत में वो तो एक्सेप्टेबल नहीं है। लेकिन फ़ायदे में फिर आपको नुकसान ना हो। अगर वो ऐसा फ़ायदा उठा रहा है जो आपको नुकसान हो, जैसे काफ़ी लोग होते हैं जो आपकी पोजीशन के पीछे होते हैं कि ठीक है ये गैप है तो क्यों ना इस गैप में आगे जाना चाहिए। मतलब कि हमने दोनों फैक्टर्स को मद्देनज़र रखते हुए अपनी लिमिटेशंस का ख्याल करना है और आगे वाले को अपने अमल से, एक्शन से या बातों से बताना है कि अगर तो वो समझदार होंगे तो वो समझ जाएंगे, इन केस नहीं तो आप डायरेक्ट बात कर लें कि भाई आपकी ये लिमिट है और आप इससे क्रॉस नहीं कर सकते। बहुत ज़रूरी है, बहुत ज़रूरी है। सर नासिर साहब, टैक्स जेको रिटर्न पाण फाइलर जी ॻाल्हि पे कईसीं त इहा त ॻाल्हि थी वई, पर हाणे अॼुकल्ह टैक्सस जे मामले में इलाही सारा माण्हू परेशान बि आहिनि। त साईं लख रुपयो मुंहिंजी पघार आहे, केतिरो टैक्स लॻंदो? 1.5 लख ते केतिरो, 5 लख ते केतिरो, 1 मिलियन ते केतिरो? इन खे बि थोरो सम्झाईंदो त आसानी थी पवंदी माण्हुनि जे लाइ। हीअ एफ बी I जा इहे स्लैब ठहियल आहिनि, जेके सैलरी स्लैब्स ऐं बिज़नेस स्लैब्स ठहियल आहिनि। त एक्चुअली असेसमेंट थींदी आहे पूरे साल जी। जेकॾहिं कंहिंजी लख रुपया सैलरी आहे त 12 लख जेके वधी थी वञे त हुनजो हिकिड़ो स्लैब आहे, हुन कंहिंजे 12 लखनि खां शुरू थी थिए, स्टार्टिंग में 5% आहे, पोइ 10% आहे, पोइ 15% आहे, ईअं स्लैब ईअं वधंदा था वञनि। हुनजो हिकिड़ो कंप्लीट चार्ट आहे सॼो। पोइ जेकॾहिं को बि पंहिंजी हुन ते ॾिसंदो त हुनखे ख़बर पइजी वेंदी। हींअर त टूल्स बि आहिनि त पंहिंजी सैलरी विझंदो त अची थी वञे त तव्हांजी केतिरी सैलरी आहे, केतिरो टैक्स तव्हांखे पेएबल थींदो। ईअं कॾहिं बि नथो थी सघे त केरु बि एम्प्लॉयर तव्हांजो एक्स सैलरी मां एक्सेस टैक्स कढे, इवन गवर्नमेंट हुजे या कॉर्पोरेट हुजे, तव्हांजो जेको सैलरी टैक्स जी असेसमेंट ठहे थी उहो एक्चुअली कढबो। कॾहिं कॾहिं ईअं थींदो आहे त शुरूअ में थोरो घटि टैक्स कटींदा आहे, पोइ कुझु बेनिफिट्स एड थींदी आहे त उहो at the end of year June में उहा सैलरी वधी वेंदी आहे तव्हांजी इनकम, त पोइ स्लाइटली थोरो एक्सेस टैक्स डिडक्शन थींदो आहे। बाक़ी कॾहिं बि को बि एम्प्लॉयर कंहिं बि एम्प्लॉईअ जो टैक्स एक्सेस डिडक्शन न कंदो आहे ऐं न थींदो आहे। जेकॾहिं थिए बि थो त पोइ वरी तव्हांखे रिफंड थी वेंदो आहे। बिल्कुलु ठीकु। अच्छा, हिकिड़ी वरी ॿी ॻाल्हि पाण सम्झण जी कोशिशि कंदासीं। मुख़्तलिफ़ कंपनीज़ अंडर the table salaries ॾींदा आहिनि। मिसाल जे तौर को 1 मिलियन सैलरी आहे, कंहिंजी बि 2 मिलियन सैलरी आहे, ان کي ڪارپوريٽس اڌ پگهار امائونٽ ان اڪائونٽ جي صورت ۾ ڏيندي ۽ اڌ وري انڊر ٽيبل ڏيندي ته ٽيڪس بچي وڃي. ان ٿورو بلڪل ڪيمسٽري سمجهايو. پوري ڪيمسٽري ان جي ٽيڪسيشن جي ائين نه آهي. ٽيڪسيشن پوري دنيا ۾ هر ماڻهو، هر ايمپلائر، هر بزنس مين چاهيندو آهي ته مان ٽيڪس گهٽ ۾ گهٽ ڏيان يا گهٽ ۾ گهٽ ٽيڪس ڪليڪٽ ٿئي منهنجو. ان جي لاء سڄي گهڻا گهڻا ٽولس هوندا آهن، اهو اپلاء ٿيندا آهن. پوء ڪوئي جيئن توهان جو انڊر ٽيبل وارو ڪجهه ڪو ٻيو چينل هوندو آهي، ڪو ٻن ماڻهن جي اپائنٽمينٽ ٿيندي آهي، ڪو ان ڪري ٽيڪس گهٽائڻ جون هر ٽيڪٽس سڄي دنيا ۾ هلنديون آهن. ائين نه ته پاڪستان ۾ سڄي دنيا ۾ اهي ٽيڪٽس يوز ٿينديون آهن ته گهٽ ۾ گهٽ ٽيڪس ڪٽيو وڃي يا ڏنو وڃي. سو اهي شيون جٿي به هونديون آهن انهي کي پراپر مانيٽر ڪرڻ جي لاء اي بي آر جيستاني توهان جو سيلري بينڪ ۾ نٿي اچي توهان سيلري انجوائي نٿا ڪري سگهو. جيڪڏهن توهان کي انڊر the table ڪا سيلري ملي ٿي توهان کي پرسنل ريزسٽ ڪرڻو آهي ته مون کي آن لائن پيسا ڏيو، آن لائن سيلري ڊپازٽ ڪيو، ڇو جو توهان جي سيلري جڏهن شو ٿيندي وڌيڪ ته توهان جي به ورٿ وڌندي. جيڪڏهن توهان جي سيلري گهٽ هوندي ۽ انڊر ٽيبل وٺندا هوندو ته پوء توهان پنهنجي ورٿ اها شو نٿا ڪري سگهو. ائين ڪيئن سائين ورٿ شو ٿيندي؟ ورٿ رڳو مال سان شو ٿيندي آهي ۽ ٻي ڳالهه اها بلڪل ٻي ڳالهه اها ته انڊر ٽيبل ايمپلائي به چاهيندو آهي ته آئون وٺان، एम्प्लॉयर भी यही चाहता है कि अंडर टेबल दूं। एम्प्लॉयर का ये फ़ायदा हो रहा था टैक्स उसकी जो सालाना टैक्स देना पड़ता है वो बचत हो जाती है। एम्प्लॉय इसलिए चाहता है कि जो करंटली उसके टैक्स कटता है वो चाहता है कि भाई मैं अंडर टेबल लूँ। ये दोनों को मतलब फ़ायदा है। ऐसा है अंबर, आपका क्या ख्याल है? अंडर टेबल लेती हैं या ऑनलाइन? ऐसे सवाल नहीं पूछे। अच्छा। आप ठीक है नहीं, लेकिन यही है कि एम्प्लॉय यही चाहते हैं उसका जितना टैक्स बच जाए तो ज्यादा बेहतर। नहीं, ये फैक्ट है ना यार, हम अंडर टेबल लेते हैं ना सैलरी, इसमें तो कोई मुझे और नजर नहीं, मैं आपसे पूछूंगा नहीं सैलरी कितनी है यार, हम ये तो पूछनी भी नहीं चाहिए, पूछेंगे भी नहीं, ये तो मसला नहीं है। और अंडर टेबल ऐसा भी होता है, मैं आपको बताऊं कि हम लाख रुपए लेते हैं ना तो भी हम चाहते हैं कि 50,000 हमारा नहीं। इसमें देखिए हमारे फाइनेंसेस कैसे करते हैं कि बेसिक सैलरी को कम कर देंगे, वो टैक्स ना बेसिक पे लगता है, उसके बाद अलाउंसेस पे नहीं लगता, correct me if I am wrong, या मेडिकल पे नहीं लगता। वो क्या कहते हैं बेसिक आपकी बहुत कम कर दी तो बाकी सारे अलाउंसेस में डाल देते हैं, इससे बेनिफिट मिलता है। आप चलें खुद को अपने जो है कटहरे में खुद को खड़ा कर रहे हैं, एफबीआर वाले सुन लेंगे तो आप भी जाएंगे तो आपका डिपार्टमेंट भी जाएगा। ऐसा है। नाज़रीन पाणी ते वठंदासीं ब्रेक, ब्रेक खां पोइ अव्हां सां वरी मुलाक़ात थिए थी। Stay tune, stay. Welcome back नाज़रीन, हिकिड़ी नंढी शाहीअ खां पोइ अव्हां जी ख़िदमत में हाज़िर आहियूं। साईं बीइंग ए एडवोकेट्स अव्हां छा चवणु चाहींदव, ख़ासि तौर ते हिन वक़्तु जेके एडवोकेट आहिनि असांजा दोस्त, उहे पढ़ाईअ खां थोरो परे ऐं पंहिंजी डिग्री खे कंप्लीट करण में जी जल्दी में लॻा पिया आहिनि। उन्हनि जो इहो बि ख़्यालु हूंदो आहे, कोशिश हूंदी आहे तकड़ में पैसा कमाइजनि, छा चवणु चाहींदव? نه ڊگري ته جيستاني نٿي ملن ته هو پراپر وڪيل نٿا ٿي سگهن، ضرور پهرين پنهنجي ڊگري ڪندا ۽ هو چوندا سائين، هو چون ٿا بغير پڙهائي جي اسان وڪيل. ها نو ڊائوٽ، اڄڪلهه شارٽ ڪٽ جو زمانو ٿي ويو آهي ۽ هر ماڻهو چئي ٿو شارٽ ڪٽ هجي. ايون اي ڪامرس کان پوء جيڪڏهن ننڍا ننڍن ماڻهن کي ٻارن کي به اسان ڏٺو آهي اسان معنيٰ ملينيئر ٿيڻو آهي بلينيئر ٿيڻو آهي، ائين نه آهي، هر شيء جو پنهنجو پنهنجو ڪرائيٽيريا آهي. سائين ملينيئر ۽ بلينيئر رڳو چوڻ ۾ لفظ آسان ٿي ويو، سڀني جي زبان تي اچي ٿو، باقي هي نه جيڪو رائيٽ ڊائريڪشن ۾ رائيٽ تي ۽ پنهنجي جيڪو توهان چئو ٿا نيٽ ۽ ورڪ تي پنهنجو فوڪس ڪري ۽ ڪم ڪري ٿو اهو ملينيئر به ٿئي ٿو ۽ بلينيئر به ٿي ٿو وڃي. هينئر ۽ اي ڪامرس جو زماني ۾ توهان کي اهڙا اهڙا ايگزامپلس ملندا سوسائٽي ۾ جو توهان حيران ٿي ويندو، پر انهن جو فوڪس هوندو آهي پرٽيڪولر هڪڙي ٽارگيٽ تي ڪم ڪندا آهن ۽ ان تي ئي پوء انهن جي اچيومينٽ انهن کي ملي ويندي آهي. ته ائين ڪري اسان جا به جيڪي وڪيل ڀائر آهن اهي پنهنجي ايڊيوڪيشن تي پنهنجي پروفيشن تي ڌيان ڏين، پنهنجي قابليت تي ڌيان ڏين ته پوء يقينن جڏهن هو پاس آئوٽ ڪري ۽ فيلڊ ۾ هلندا ته هو يقينن ملينيئر ۽ بلينيئر ٿي ويندا. بلڪل ٺيڪ، بلڪل ٺيڪ. ڪيا آپ ڪا ڪيا گول هي امبر، امبر ڪي ڪمپني رن ڪرني هي، جاب ڪرني هي، جاب ڪي ليي ڪوئي مختص سال آپ ني ڪائونٽ ڪيي هين ڪي يار 40 ڪي بعد تو جاب نهين ڪرني، 45 ڪي بعد تو جاب نهين ڪرني. نهين اپنا ڪام ڪرنا هي اور اس پي مين ڪر رهي هون. اڇا ماشاء الله. مين ني اپني ڪمپني رجسٽر ڪي هي يهان. ماشاء الله. بس اس پي اب ڪام ڪرنا هي ڪيونڪه مين. अपनी डिजिटल एजेंसी खोल सकती हूँ बहुत। डिजिटल मार्केटिंग एजेंसी जी, डिजिटल मार्केटिंग उसमें कौन एजेंसी। कौन से डिपार्टमेंट ओपन करने का इरादा है रखती हैं आप? तकरीबन सारे ही जितने भी डिजिटल के अंदर आती हैं सर्विसेज, ओके। एसईओ हो गया, वेबसाइट हो गया, टेक्निकल चीज़ें हो गई, एड्स रन करना हो गया। तो अब फ्यूचर तो यही है। इनफैक्ट मैं इस पर अभी काम कर रही हूँ क्योंकि कब तक काम करेंगे, अपना काम भी होना चाहिए। हाँ और बिल्कुल। अपना काम है। तो क्या समझती हैं कितने वक्त तक ये हो जाएगा? मेरे मतलब ख्याल से डेडलाइन तो दी हुई होगी हाँ, अपने अब आप को। मेरे ख्याल से कि 2-3 साल में हो जाना चाहिए आगे मे बी, क्योंकि अब स्टार्ट तो कर दिया है, उसको फिर बिल्ड करना, डेवलप करना, बिल्कुल ठीक। तो I think हो जाना चाहिए इतने अच्छा टाइम में। अंबर, यहाँ पाकिस्तान में भी आपने सर्व किया है, बाहर भी आपने सर्व किया है, क्या फ़र्क महसूस होता है आपको? बाहर देखिए डिसिप्लिन है, बाहर स्ट्रक्चर है, बाहर रूल्स हैं, पॉलिसीज़ हैं जो आपने बस फॉलो करनी है, ठीक है। अब यहाँ अनफॉर्चुनेटली है सब कुछ, लेकिन इतना रिलीजियसली कोई फॉलो नहीं करता। बड़ी ऑर्गेनाइजेशंस करती हैं, तो ये बहुत माइनर डिफरेंस है, लेकिन ये बहुत मेजर डिफरेंस आप ऐड करता है जब आप काम करते हैं। जब चीज़ें बहुत स्ट्रक्चर्ड होती हैं और डिसिप्लिन्ड होती हैं ना, तो आपको काम करने में भी मज़ा आता है। आपको पता है कि ये स्ट्रक्चर है, ये क्राइटेरिया आपने फॉलो करना है। लेकिन एक है ही नहीं क्राइटेरिया, एक स्ट्रक्चर ही नहीं है यहाँ की। अगर मैं बात करूँ काफ़ी कंपनीज़ में, लेकिन बड़ी एमएनसीज करती हैं फॉलो, बाहर के प्रोसीजर्स फॉलो करती हैं, तो वहाँ काम थोड़ा मुश्किल हो जाता है। तो ये एक बहुत मेजर फ़र्क है लोकल और बाहर के। और बाहर के लोग बहुत प्रोफेशनल हैं कि अगर उन्होंने आपसे एक्स बात की है तो उनको वाई चाहिए, घुमाते नहीं हैं, स्ट्रेट फॉरवर्ड। यहाँ आपको पता है घुमाने के बगैर चीज़ ही नहीं आगे बढ़ती है। और घुमाते रहेंगे, अगले को भी घुमाते रहेंगे, आप भी घूम जाएंगे, बहस ही होती रहेगी, you know. तो प्रोफेशनलिज्म बाहर बहुत है। अच्छा अंबर, मुझे दो बातें बताइए कॉर्पोरेट कल्चर की। एक तो ये कि जो काम 5 मिनट का होता है वो ईमेल के थ्रू लिखते हैं, ये तो यार शाम तक होगा क्योंकि मैं अपने काम में बहुत फंसा हुआ हूँ, बहुत स्टक हूँ। इसकी क्या वजह है यार? आगे वाला इतना क्यों कहता है कि मैं बड़ा स्टक हूँ? ये I think हमारे कॉर्पोरेट का कह लें कि एक आदत बन चुकी है हमारे कॉर्पोरेट इंडिविजुअल्स की ना, कि 1 घंटे का काम 3 घंटे में दें या 4 घंटे में दें। लेकिन इसको पकड़ने का भी बहुत अच्छा हल है कि अगर आप कोई डिपार्टमेंट लीड करते हैं, आपको सारा काम आना चाहिए, तो आप अगले को पकड़ सकते हैं कि नहीं, ये तो 1 घंटे में नहीं है, तो आधे घंटे में होगा। लेकिन अगर आपके हेड ऑफ the department को ही काम नहीं आएगा, तो वो तो वाकई समझेगा, हाँ, ये 3 घंटे का काम। ठीक है, जैसे मैं अगर अपनी कंपनी की बात करूँ तो मैं एक टेक्निकल बैकग्राउंड रखती हूँ, ऐप्स और वेबसाइट डेवलप कैसे होते हैं, स्ट्रीमिंग प्लेटफॉर्म्स कैसे बनते हैं, क्योंकि मैं पुरानी कंपनीज में 5 साल ऐसे काम किया है, तो वो मुझे नहीं बता सकते कि टाइम लाइन्स क्या है। अगर बताते भी हैं तो मैं कहती हूँ, नहीं, ये इतने में इतना होगा। तो इसको करेक्ट करने का भी है। तो ये I think हमारे कॉर्पोरेट इंडिविजुअल्स की आदत बन गई है, जल्दी काम करके नहीं दो, क्योंकि उनको लगता है कि जल्दी काम करके देंगे तो और काम मिल जाएगा। बट ऐसा नहीं है। अच्छा, ये तो विद इन the department हो गया। हम अदर डिपार्टमेंट्स की बात करते हैं। मिसाल के तौर ईमेल्स तो हम खेल ही रहे होते हैं ऐसा ही है। ना मॉर्निंग में। हर मॉर्निंग हम लैपटॉप ओपन ईमेल। करेंगे, 10 ईमेल्स आई हुई होंगी फलां डिपार्टमेंट से, फलां डिपार्टमेंट से। हम किसी दूसरे डिपार्टमेंट से कोई लिंकिंग में काम होता है तो दूसरे डिपार्टमेंट वाला वो कहता है कि यार, ये तो 2-3 दिन में होगा क्योंकि मुझे ऑलरेडी मैं प्रोजेक्ट्स में फंसा हुआ हूँ। तो मैं समझता हूँ उनकी ये भी ख्याल होता है कि यार, अगर हम जल्दी में काम दे देंगे तो वो सोचेंगे इनका अपने डिपार्टमेंट में कोई काम नहीं है, फारिग बैठे हैं। ये भी ख्याल होता ऐसा ही है, ऐसा ही है। है ना? काफ़ी सारी चीज़ें जो, क्योंकि मेरा तो सब डिपार्टमेंट से बहुत कोऑर्डिनेशन होता है, तो ये सबके दिमाग में यही होता है। कुछ लोगों को लगता है कि जल्दी काम करके दे दिया तो और मिल जाएगा। कुछ लोगों को लगता है कि अच्छा, अगर फ़ौरन करके दे दिया तो उनको लगेगा कि काम ही नहीं है। लेकिन मुझे लगता है इन सब चीज़ों से फ़र्क नहीं पड़ता। आप अगर अपनी टाइमलाइंस डिलीवर कर रहे हैं, अपनी डेडलाइंस डिलीवर कर रहे हैं और अगर आप काम दे रहे हैं, तो मैं तो तारीफ़ ही करती हूँ कि यार, इस बंदे को मैंने काम बोला, इसने टाइम पे मुझे करके दिया, टाइम सेंसिटिव। लेकिन बस ये हमारे कॉर्पोरेट इंडिविजुअल्स के दिमागों में चीज़ें हैं, तो वो होता है ऐसे। अच्छा अंबर, बीइंग अ लीडर या मैनेजर पोजीशन पे हो आप क्या समझती हैं कि हम कितनी एफिशिएंसी देते हैं कंपनी में? मिसाल के तौर हम प्रोडक्टिव टाइम क्या है हमारा, प्रोडक्टिविटी कितनी है, कितनी परसेंटेज है? I mean, 8 घंटे में से प्रोडक्टिव और कितने हैं? ये डिपेंड करता है इंडिविजुअल पे इंडिविजुअल। नॉर्मल पे बात करें, आप एवरेज बात एवरेज में आपको बताऊं तो अगर मैं 100% से काउंट करूं तो मेरे ख्याल से। बहुत मैक्सिमम होगी ना कि काम का प्रेशर है तो 70% होती है। एग्जैक्टली। और वैसे नॉर्मल दिनों में तो 50% होती है। हाँ, लेकिन PSL चल रहा है, काम का प्रेशर है, तो ना चाहते हुए 80% देना है तो देना ही है ना। तो काम है, काम तो कॉम्प्रोमाइज नहीं हो सकता। बिल्कुल लेकिन ऐसा। उससे फिर सब लोग बहुत रो रहे होते हैं। सही। लेकिन सही। वैसे तो मैं बोलूंगी 50% है। बिल्कुल ऐसा है। साईं नासिर साहब, PSL जी ॻाल्हि हली, क्रिकेट सां भला लॻाव आहे मैच सां? पहिरीं ज़माने में हूंदो हो, हाणे त कोन्हे को, हाणे त टाइम कोन थो मिले। हा, हाणे हाणे टाइम। प्रोफेशनल लाइफ खां पोइ ॾिसण जो हाणे रुगो हाइलाइट्स ई ॾिसी सघूं था, बाक़ी प्रॉपर अटेंशन सां नथा ॾिसी सघूं। चओ त असांखे पंहिंजी ज़िंदगीअ जूं हाइलाइट्स नथियूं मिलनि त पोइ असां ॿियनि जा PSL कीअं न। बहरहाल साईं, ही नेशनल गेम आहे, असांखे ॾिसणु घुरिजे, माण्हू एंटरटेन थींदो आहे। ऐं कॾहिं अव्हां भला निज़ाम खां मिताब ॾिठो, अव्हांजो कमु ई टैक्सेस जो आहे, टैक्सेस जे मामलात में मुख़्तलिफ़ क्लाइंट सां ॻाल्हि ॿोल हूंदी, पाकिस्तान में कमु कंदे के का शिकवा का गिला? शिकवा यार, शिकवा ई शिकवा, शिकवा ई शिकवा आहे हिते। हर माण्हूअ खे, हर जीअं हर नॉर्मल माण्हूअ खां वठी बीइंग को कॉर्पोरेट सेक्टर जो माण्हू आहे, तॾहिं बि सभिनी खे शिकवा ई डिपार्टमेंट आहे। डिपार्टमेंट असांजा कमु किथे था कनि? जेकॾहिं डिपार्टमेंट असांजा कमु कंदा हुजनि हा त ही इंफ्रास्ट्रक्चर्स, ही पॉलिसीज़, ही शयूं स्कैटर्ड तव्हांखे न मिलनि हा। हा, बिल्कुलु सही ॻाल्हि आहे। इहो ॾिसण में अचे थो त डिपार्टमेंट एफिशिएंटली कमु नथा कनि ऐं शिकवा कजे बि त कंहिंसां कजे? कजे बि त कंहिंसां कजे। जंहिंसां शिकवा कंदा आहियूं उन जी शिकवा कंहिंसां कजे? वरी उन जी शिकवा कंहिंसां कजे? बिल्कुलु सही। डिपार्टमेंट इदारा आहिनि त सही, पर नाले जा आहिनि। बस इहा ई शिकायत आहे। शायरी सां बि लॻाव आहे छा तव्हां? नासिर क्या कहता है फिरता है तो क्या बात है, ये छुपे रुस्तम निकले यार। रुस्तम त सभु हूंदा आहिनि छुपा। न न साईं, ईअं वरी छुपा तव्हां बि छुपा रुस्तम आहियो। ईअं न आहे, शायरी लिखंदा आहियो, ॿुधंदा आहियो, पढ़ंदा आहियो? ज़मानो हो जॾहिं ज़मानो हो। अच्छा, शायद माना हिकिड़ी जुनूनियत हूंदी आहे न, इंसान जॾहिं यंगस्टर हूंदो आहे, नओं खून हूंदो आहे, पोइ मुख़्तलिफ़ चाहींदो आहे, ग़ज़ल बि ॿुधूं, किताब पढ़ूं ऐं रोमांटिक शाइरी बि ॿुधूं, शाइरी कयूं बि, गाना बि ॿुधूं, सो अहिड़े क़िस्म जो। हा, एग्जैक्टली, जॾहिं वक़्तु हो त ग़ज़ल ॿुधंदासीं, ग़ज़ल जो हींअर बि असां ग़ज़ल ई ॿुधंदा आहियूं, को इहो फास्ट सॉन्ग्स न ॿुधंदा आहियूं। ऐं हींअर बि ग़ज़ल राति जो कॾहिं कॾहिं हिकिड़ो त ग़ज़ल ज़रूरु ॿुधंदो आहियां। कहिड़ो? कहिड़ो माना किथे बि मिली वञे त पोइ ज़रूरु माना ॿुधंदो आहियां। स्पेशली इहो त न ॿुधंदा आहियो न, नए कपिड़े बदल कर जाऊं कहां। ओके जी, अच्छा। इहो ॻायो कयो था का खलील हैदर। अच्छा। गल मूंखे इहा मुख़्तलिफ़ फ़नकार इन्हनि खे हिकिड़े थोरी ॻायो आहे। शुरू में जॾहिं पहिरियों जेको ॻायो हो त इहो खलील हैदर ऐं खलील बदर। बेतहाशा फ़नकारनि सां ई ॻायो आहे इन्हनि, बेतहाशा फ़नकार। अच्छा अंबर, नेटवर्किंग जो है आपको वाइजली करनी होती है। अगर नेटवर्क में आपके कोई ऐसा बंदा आ गया जो मैं समझता हूँ वो आपकी पूरी 2-4 सालों की मेहनत ज़ाया कर सकता है, आप अपने नेटवर्क को किस तरह चूज़ करती हैं? आपने आज बहुत मज़े के सवाल पूछे हैं मुझसे, जिन पे कभी जिक्र नहीं किया, लेकिन अच्छा है। बहुत वाइजली चूज़ करना पड़ता है अपना नेटवर्क। जिस आपने यही बोला कि कुछ लोग आपको हार्म भी कर सकते हैं, कुछ लोग आपके लिए नेगेटिव होते हैं, कुछ लोग नेटवर्क में आपके पॉजिटिव भी बहुत होते हैं। तो I think ये एक्सपीरियंस से आता है, लोगों को जज करना, उनसे बात करके अंदाज़ा लगाना कि वो आपके लिए कितने फ़ायदेमंद हैं या कितने फ़ायदेमंद नहीं हैं। तो मेरे ख्याल से स्टार्ट में जब एक आधा ऐसा आपको मिल जाता है जिससे आपको कोई सबक भी मिल जाता है तो आप सीखते हो उससे। वही मैंने कहा कि फेलियर is important, कि सीखते हो कि यार आइंदा ऐसे लोगों में नहीं उठना बैठना। और मेरे ख्याल से ये एक्सपीरियंसेस के साथ ही आता है कि आप अपने नेटवर्क में किसको सही से चुनते हो। बिल्कुल ठीक। अगर कोई डिपार्टमेंट में ऐसा बंदा जिससे बनती नहीं है लेकिन चलना है तो क्या स्ट्रेटेजी होगी? चल रहे हैं, क्या कर चल सकते रहे। हैं? अच्छा। हाँ, बस यही है कि अब अनफॉर्चुनेटली चलना है तो लेके तो साथ चलना है ना। तो कम से कम बात रखें, कम से कम राब्ता रखें, कोशिश करें कि ऐसे लेवल पे ना टकराएं जहां मुश्किल हो दोनों के लिए, कॉन्फ्लिक्ट क्रिएट हो। एग्जैक्टली। और इस तरीके से राब्ता रखें क्योंकि काम करना है, काम की बात करें और ज़्यादा ऐसे गुफ्तगू में ना पड़ें जो कॉन्फ्लिक्ट अराइज कर सकता है। बिल्कुल ठीक। तो मेरे ख्याल से ये इग्नोरेंस कभी कभी बात हो गई, इस तरीके से चला जाता है। बस। बिल्कुल ठीक। अच्छा, कभी ऐसा भी सामना हुआ आपको, आप कॉर्पोरेट में काम कर रही हैं, आप अच्छे पोजीशन में हैं, लेकिन जूनियर आई हैं, ईगोइस्टिक बहुत ज़्यादा हैं, वो अपने आप में ही अपने आप को समझ रही हैं कि मैं बड़ा, किस तरह डील करती हैं? अभी रिसेंटली ऐसा एक एक्सपीरियंस हुआ था मेरे साथ। तो वो यही बात है कि वो जब स्टार्ट में एक जोश होता है ना, जब आपके पास आ जाए, एक तो मैं देख के बहुत हायर करती हूँ। जैसे इन्होंने बहुत अच्छी बात की कि सिर्फ स्किल नहीं, पर्सनालिटी भी देखी जाती है। तो अब इतने एक्सपीरियंस के बाद हमें आइडिया हो जाता है जब हम किसी का इंटरव्यू लेते हैं कि यार, ये पर्सनालिटी वाइज भी अगर स्किल है, पर्सनालिटी नहीं है, तो मैं नहीं हायर करती। हाँ, मैं देखती हूँ, ये चीज़ बहुत इंपॉर्टेंट है। क्या देखती हैं पर्सनालिटी में? पर्सनालिटी में कि उसका बात करने का तरीका कैसा है, वो कितनी या कितना बॉसी है, क्या वो अच्छे से आपके साथ काम कर सकता है, कंपैटिबल है आपके साथ काम करने के नहीं। लेकिन अगर वो इंटरव्यू में ही इतने आपको नखरे दिखा रहा है या आपको वो इतनी सारी बातें कह रहा है, तो आपको समझ आ जाएगी कि ये नहीं चल पाएगा। ये भी देखना पड़ता है ना कि टीम में ढलेगा कि नहीं। तो पर्सनालिटी चेक भी होता है इंटरव्यूज में। तो वो मैं ज़रूर करती हूँ। सही है। तो गलती से ईगोइस्टिक आ गया, क्या करेंगे? गलती से आ गया तो उसको समझाते हैं हम। बहुत बार समझाते हैं हम। कि बेटा समझ जाओ। समझ जाओ, बार बार समझाते हैं। फिर मेरे सीनियर मैनेजर्स भी हैं जो मुझे रिपोर्ट करते हैं, तो वो डायरेक्टली रिपोर्टिंग तो सिर्फ मेरी सीनियर मैनेजर्स को होती है, बाकी जो टीम होती है वो उनको रिपोर्ट करती है। वो समझाते हैं, उनको कम्युनिकेट करते हैं, एचआर से समझाते हैं। नहीं समझते तो अल्लाह हाफिज़ करने का तरीका है और तो मेरे पास कोई नहीं। सही, बिल्कुल सही। साईं नासिर साहब, ज़िंदगीअ में इलाही सारा ॾुख ऐं तकलीफ़ूं बि ईंदियूं आहिनि, पर डील करण जो हर माण्हूअ जो अलॻि तरीक़ो आहे। ऐं जीअं थोरी देरि पहिरियां तव्हां चयो न त हर कंहिंजा पंहिंजा पंहिंजा मामलात हुजनि था, हर माण्हू खे सां हर माण्हूअ खे शिकायतूं आहिनि, साॻी रीत हर माण्हूअ सां मुख़्तलिफ़ क़िस्म जा प्रॉब्लम्स आहिनि। प्रॉब्लम सॉल्व करण जो अव्हां जो छा तरीक़ो आहे? खिलंदे, परेशान थींदे, घर वारनि सां विढ़ंदे, दोस्तनि खां कट ऑफ थींदे? न, प्रॉब्लम सॉल्व करण ईअं ई आहे, पहिरीं त माण्हू खे मेंटली थोरो खिली असां बि कोशिशि कंदा आहियूं त नॉर्मल वे में ॻाल्हि सेट थी वञे, पंहिंजो सेट करे वञूं, पर न थींदो आहे त पोइ वरी हार्ड स्टाइल आहे असांजो, माना हुन वांगुरु मौला बख़्श जेको पुराणे ज़माने में हूंदो हो, उहो खणी हथ में न हूंदो आहे, पर रखंदा ज़रूरु आहियूं, सोनार जा सव, लोहार जो हिकु। एग्जैक्टली। तो जो उहा एक्सट्रीम लेवल हूंदी आहे, पर जॾहिं को न सम्झ हुजणु न घुरिजे, माना कोशिशि हतल इम्कान इहा हुजे त उहा पोज़ीशन न अचे, पर अची थी वञे, ॻिची पइजी थी वञे त पोइ उनखे करणो। ओके, अंबर अगर डिजिटल मार्केटिंग में नहीं होती, ग्रोथ में नहीं होती, I mean इस प्रोफेशन में नहीं होती, तो किस में होती? ये तो मेरे ख्याल से इसी में ही होती, फिर मैं कहीं नहीं होती, क्योंकि मैं शुरू से मुझे बड़ा मार्केटिंग में इंटरेस्ट है। क्योंकि मैं जब मेजर सेलेक्ट करती है ना बैचलर्स में, तो मेरे बाबा ने कहा भी था फाइनेंस ले लें, मार्केटिंग, क्योंकि उस वक्त मार्केटिंग का कॉन्सेप्ट होता था sales, door to door sales. तब तो इतना डिजिटल इमर्ज भी नहीं है, मैं 11 साल पहले की बात कर रही हूँ, 11 भी नहीं, मैं बहुत आगे की बात कर रही हूँ, जब हम बैचलर्स पढ़ रहे थे। तो सबका कॉन्सेप्ट ये होता है कि यार तो सेल्स है, डोर टू डोर सेल्स है, तो मेरे बाबा ने कहा था फाइनेंस ले, मैंने बोला नंबर्स के साथ नहीं खेल सकती मैं इतना, एक हद तक, इससे ज़्यादा नहीं। तो शुरू से ही बड़ा मुझे इस फील्ड ने इंटाइस किया है चीज़ें, क्योंकि मुझे पता था कि it's not sales, हम तो पढ़ते हैं ना, मार्केटिंग स्ट्रेटजीज भी होती हैं, हर चीज़ सेल्स मतलब हिस्सा है सेल्स मार्केटिंग का, लेकिन मार्केटिंग का मतलब ये नहीं है कि डोर टू डोर सेल्स या सिर्फ सेल्स करनी है। अब देखिए डिजिटल सेल्स आ गई, एड्स रन करो, सेल्स करें। इसका मतलब है you are to lucky कि जो आपने सोचा था वो आपको अल्लाह का शुक्र बहुत मिला, माशाल्लाह, अल्लाह का शुक्र। कभी दूसरी सोच आई ही नहीं है कि भाई बस जो चाहा वो बस करते गए। और ऊपर वाले का हाथ था, मिलता गया। ओके, कभी गवर्नमेंट जॉब का सोचा? सोचा था, क्योंकि मेरे फादर खुद एक गवर्नमेंट एम्प्लॉई थे, he was a doctor and he was serving government entity. लेकिन फिर जब ख्याल आता है ना कि यार उसमें फिर आपको पता है वहाँ पे काम करने का लेवल और प्राइवेट में काम करने का लेवल बहुत अलग होता है। गवर्नमेंट में एक सेट प्रोसीजर्स होते हैं, सेट रोल्स होते हैं, उसके आगे आप कुछ नहीं कर सकते। तो इसीलिए मेरे ख्याल से मुझे लगा कि नहीं। ओके, अपनी लाइफ को हैपनिंग देखना चाहती हैं या डेली रूटीन बस जैसे चल रहा है चलने दो? नहीं नहीं, डेली रूटीन से तो आप बोर हो जाते हैं। अच्छा। हैपनिंग होना बहुत ज़रूरी है। हाँ, बीच बीच में कॉम्बिनेशन होना चाहिए। ओके। कभी डेली रूटीन कभी हैपनिंग, लेकिन दोनों का कॉम्बिनेशन नहीं होगा तो आप किसी भी एक चीज़ से बोर हो जाएंगे। बिल्कुल सही। अच्छा, हर बंदा ना अपनी शख्सियत में किसी एक चीज़ को निखारने के लिए बहुत कॉन्शियस रहता है। मिसाल के तौर कुछ लोग होते हैं अपनी ड्रेसिंग वेल सेट रहता है, कुछ लोग होते हैं वो कहते हैं अपनी नॉलेज को इन्हेंस करें, कुछ लोग होते हैं वो अपनी नेटवर्क को बढ़ाना चाहते हैं। आपकी शख्सियत में कौन सा ऐसा पॉइंट है जिस पे आप बहुत ज़्यादा गौर व फिक्र करना चाहते हैं, बेशक वो खूबसूरती ही क्यों ना हो? सबसे पहले तो पर्सनालिटी, क्योंकि मैं ऐसी फील्ड में हूँ, मार्केटिंग फील्ड में हूँ कि मुझे सिर्फ दिमागी अपडेट नहीं रहना होता, मुझे अटायर से भी अपडेट रहना होता है, क्योंकि मार्केटिंग प्रोफेशनल्स का सबसे पहले फर्स्ट इंप्रेशन आता है। तो वो और फिर नॉलेज दोनों। ओके, 3 महीने में कितने पैसों की शॉपिंग हो जाती होगी? बहुत सारी। ये तो नहीं, मुझे कपड़े खरीदने का बहुत शौक है। अच्छा ठीक है। लास्ट जो शॉपिंग की थी कितने पैसे खर्च आए थे? अभी लास्ट में जब 2 हफ्ते पहले दुबई में थी तो मेरे बहुत पैसे खर्च हो गए, दरम्स में बहुत ज़्यादा खर्च हो गए, मैंने बहुत शॉपिंग की। ओके। लेकिन आप समझ लें कि पूरी सैलरी जो है मैंने वो उड़ा दी। अच्छा, तो मतलब अगर खर्च का पता चल जाए तो सैलरी का पता चल जाएगा, इसीलिए खर्च का जिक्र नहीं करेंगे। पूछ नहीं रहे। तो खैर, अच्छा, शॉपिंग खुद से करती हैं? I mean choice अपनी होती है? जी, खुद से करती हूँ, मुझे किसी की चीज़ नहीं समझ आती। इनफैक्ट मैं अपने घर के लिए भी खुद ही शॉपिंग करती हूँ। I am the one shopping for others and for myself. Okay, तो घर वाले सोच कहते होंगे यार शॉपिंग करनी है अंबर, चलो ना जरा हमें। हाँ, ऐसा ही है, बिल्कुल ऐसा ही है, मेरे बगैर नहीं करते। ओके, कभी आप बाहर जाके ठेले से चीज़ें ख़रीदी या हमेशा आप ये सोचती हैं कि यार ब्रांडेड चीज़ें ही अच्छी लगती हैं, या इस चीज़ पे आप बिलीव करती हैं कि ज़रूरी नहीं है महंगी चीज़ लें, ये ज़रूरी है कि जो चीज़ आप पे अच्छी लग रही है वही चीज़ अप्लाई करें? ये चीज़ तो है जो आप पे चीज़ अच्छी लग रही है, लेकिन ये डिपेंड करता है ना। जैसे मुझे ब्रांड के बगैर मज़ा नहीं आता, नहीं है, वो सेटिस्फैक्शन नहीं आती, वो मुझे ऐसा लगता है कि नहीं अच्छी लग रही है, कि अच्छी लग भी रही होगी। अब ये डिपेंड करता है ना कि आप अफोर्डेबिलिटी पे उस पे। लेकिन ये मेरा मानना ज़रूर है कि ज़रूरी नहीं है वो ब्रांड होना चाहिए, अगर वो अच्छा भी लग रहा है तो क्यों नहीं। लेकिन आप मतलब आपने कभी लिया नहीं है, मैंने लिया नहीं है, बोलने की हद तक। तभी कहते हैं कि यार दुनिया में ना सबसे आसान काम पता है क्या है, वो है मशवरा देना। मशवरा दे दो भाई, खुद पे इम्प्लीमेंट करना बहुत मुश्किल है। ये बात तो सही है, आप मशवरा और भाषण बहुत आसानी से दे सकते हैं, जब खुद पे गुजरती है ना तो बहुत मुश्किल होता है। I agree, I agree. ऐसा अगर कोई भाषण दे रहा हो, आप समझ रही हैं कि यार ये मैं जबरदस्त चीज को सुन रही हूँ, कटाने का क्या तरीका है? आज थोड़ा सा हम रैंडम बात कर रहे हैं ना, बस यही है कि सीरियसली उसकी बातों को सुने, ज्यादा गुफ्तगू ना करें उससे। जब कॉन्वर्जेशन एक तरफ से एंड हो जाएगी तो अगले को समझ आ जाएगा कि ही और she is not interested. यही कर सकते हैं। साईं लिसनिंग पावर हो जाए, लिसनिंग पावर हो जाए। साईं लिसनिंग पावर त हुजण घुर्जे, पर हाणे जेको ज़बरदस्ती तव्हांखे ॿुधाए थो साईं मां हीअं आऊं हीअं, उहो तारीफ़ या जेके बि मामलात। बहरहाल अॼु लाइटर नोट ते हुयासीं, अंबर असां सां गॾु मौजूदु हुयासीं, डी ट्रैक थी वियासीं, वराए पाण फाइलर ऐं नॉन फाइलर ते टैक्सेस ते ईंदासीं। अव्हीं छा सम्झो था त टैक्सेस जी मद में असांजी मईशत खे केतिरी हथी मिले थी त असांजी मईशत मज़बूत थिए? छा सम्झो, फैक्ट्स एंड फिगर्स कुझु या अंदाज़? फैक्ट्स एंड फिगर त एग्ज़ैक्टली मूंखे यादि न हूंदी, छो जो असांजी उन ते न आहे, पर मईशत आहे टैक्सेस ते। हा, एग्ज़ैक्टली। असां वटि ॿियो को सोर्स हूंदो ई न आहे कंहिं बि कंट्रीअ जो, जेकी बि मईशत हूंदी आहे उहा उनजे इंटरनल टैक्सेस ते ई हूंदी आहे। तो पाकिस्तान जी बि या हर कंट्रीअ जी बि मईशत उनजे टैक्सेस ते आहे। पोइ जेका इनडायरेक्ट डायरेक्ट टैक्सेस जेके बि आहिनि उन्हनि ते ई आहे। हीअं जेकी बि तव्हांजी डेवलपमेंट, जेकी बि तव्हांजा इहे NFC जेकी बि कलेक्शंस जेके बि आहिनि उहे उनजे टैक्सेस जे उन ते था हलनि ऐं उनजे हिसाब सां ई उनखे डिस्ट्रीब्यूट थी वेंदा आहिनि। तो ॿी त का अर्निंग इनकम हूंदी कान्हे का। ओके, अच्छा साईं, ही जेके सोशल मीडिया जा प्लेटफॉर्म्स हलनि था, फेसबुक आहे, यूट्यूब आहे, इंस्टाग्राम आहे, इन ते बि जेका अर्निंग थिए थी त मुख़्तलिफ़ माण्हुनि खां इन ते बि टैक्स वरितो पियो वञे। बिल्कुलु, मुख़्तलिफ़ हितां लोकल जी इंटरनेशनल बि, या इंटरनेशनल ते ई कॉमर्स ते कमु था कयो त उतां जेके बि तव्हांजा रेमिटेंस अचनि था, पर तव्हांजी जेको कहिड़ो बि कमु करण लाइ पहिरीं तव्हांजी हिकिड़ी एंटिटी रजिस्टर्ड हुजणु घुरिजे। هڪ فورم تي F B R ۾ registered N T N توهان جو پنهنجو بزنس جيڪو به ڪم ڪيو ٿا اهو رجسٽرڊ هجڻ گهرجي ان جو ئي اڪائونٽ کليل هوندو. جڏهن توهان انٽرنيشنل اي ڪامرس تي ڪم ٿا ڪيو ۽ ٻاهران ريميٽنس اچن ٿا پوء جڏهن ٻاهران ريميٽنس ايندا آهن ته ايف بي آر کي خبر پئجي ويندي آهي ته هن جا ڪيترا ريميٽنس آيا آهن ته هن ڪيتري جو ڪم ڪيو آهي. ان تي اسپيشلي پاڪستان حڪومت اي ڪامرس وارن کي انڪريج ڪرڻ جي لاء پنهنجا ٽيڪسز بلڪل گهٽائي ڇڏيا آهن. ان تي 1% ٽيڪس جيڪو آهي اي ڪامرس تي جيڪڏهن توهان پاڪستان سافٽ ويئر ايڪسپورٽ بورڊ سان رجسٽرڊ ڪمپني آهيو ته انهن تي 0.25 يا 0.5 جو ٽيڪسز آهي. صرف 0.5% جو ٽيڪس آهي ۽ توهان جي پوري انڪم ويلٿ وائيڊ ٿي ويندي آهي. بلڪل ٺيڪ. جيڪڏهن اور ان جي لاء ضروري آهي ته توهان جي رجسٽرڊ انٽيٽي هجي ۽ پراپر ٿرو پراپر توهان جي بينڪ ۾ پئسا آيل هجن. بلڪل صحيح سائين. ناصر صاحب اوهان جي وڏي مهرباني توهان سان ملي ڪري ۽ ٽيڪسز تي ڳالهائي ڏاڍو سٺو لڳو اميد ٿو ڪريان ته اسان جي عوام کي به ضرور معلومات ملي هوندي توهان جا قرب توهان قيمتي وقت مان ڪجهه پل ڏنا امبر آپ کا بهت شڪريه آپ ني قيمتي وقت ۾ سي ڪجهه پل ديي حالانڪه همارا ڪجهه پلان اور ٿا ٽاپڪس آف ڊسڪشن اور ٿي ڪجهه اور هي نڪل گئي ها نڪل گئي ڪجهه اور ليڪن مين سمجهتا هون يه ڀي امپورٽنٽ هي امپورٽنٽ هي اور لائٽر نوٽ پي ڊسڪشن ڀي هوني چاهيي اور نا صرف هم ني ڊسڪشن ڪي اس ڪي اس مين ڪجهه ايسي پيغامات ڀي ڇوڙي هين جو عام لوگ سن ڪي ٿوڙا ۽ ڊيلي چيلنجز هين جن ڪو آنسر ڪيا جانا چاهيي. ايگزيڪٽلي ايگزيڪٽلي سائين ايڪ ميسيج هم سر پليز پليز اپني آپ ڪي ناظرين ڪو دينا چاهين گي ڪي آپ جهان ڀي هين جدھر ڀي هين پهلي تو ايڪ اپني حصي ڪا ڪام ضرور ڪيا ڪرين دوسرا خود ڪو موٽيويٽ اور انفارميٽو بناني ڪي ليي يا هماري ٽيڪس فيلڊس يا لٽيگيشن سي ڪام سيکني ڪي ليي آن لائن ڪورسز بهت ساري چل رهي هين جو ٽيڪسيشن ڪي چل رهي هين آپ پاڪستان ڪي نهين يو اي ڪي انگلينڊ ڪي يو ڪي ڪي يو ايس اي ڪي ٽيڪسز ڪورسز خود ڪرين اور اپني آپ ڪو انفارميٽو بنائين اور ڪام اس آن لائن فيلڊ مين ڪام ڪي ليي آ جائين اس فيلڊ مين بهت ويڪيوم هي بهت ويڪيوم هي آپ جب يه ڪورسز ڪرين گي تو ڪيپيبل هو جائين گي ڪوئي ڀي ڪام ڪرني ڪي ليي ڀلي آپ ڪسي ڪي آفيس جوائن نهين ڪري آپ خود هي آن لائن ڪام ڪر سڪتي هين تو اس ٽيڪسز والي فيلڊس ڪو ضرور چيڪ ڪرين اور خود ڪو جو نا اپڊيٽ ڪرين. واھ ڪيا بات هي زبردست جي امبر ڪيا پيغام دينا مين ڀي انهي ڪي بات ڪو آگي ٽيڪ اوور ڪرنا چاهون گي ڪي اپ گريڊ ڪرين ڪوئي ڀي فيلڊ هي ٽيڪس سيکنا چاهتي هين ڊجيٽل مارڪيٽنگ سيکنا چاهتي هين آپ ايس سي او سيکنا چاهتي هين تو آن لائن آج ڪل آن لائن هماري دور پي ايسا نهين ٿا آج ڪل آن لائن سب ڪجهه موجود هي تو آپ اپني آپ ڪو اڪوپڊ ڪرين ناليج رکين تاڪي آپ ڪو خود ڀي پتا هو لرننگ ڀي هوگي اور اگر آپ اپنا ڀي ٽيڪس ڪسي سي فائل ڪروا رهي هين جيسي انهون ني ڪها تو آپ ڪو ناليج هوگي تو آپ اگلي ڪو ڀي بتا سڪتي هين ڪي صحيح هوا ڪي نهين هوا. بلڪل ٺيڪ. تو وهي بات هي ڪي اپني آپ ڪو اپگريڊ رکين. Thank you thank you for your kind messages Nasir صاحب امبر. ناظرين آئون سمجهان ٿو اڄ جو پيغام اوهان کي ضرور پسند آيو هوندو ٿورڙو پاڻ چٽ چٽ ڪئي سين ڳالهيون ٻولهيون ڪيون سين ڇاڪاڻ ته اڄ آچر جو ڏينهن هو اسين نه پئي چاهيوسين ته ڪا اهڙي ڳالهه جيڪا اوهان کي پسند نه اچي ڇاڪاڻ ته انٽرٽيننگ هڪڙو سورس آهي ٽي وي چينل ان اميد سان ته جتي به هوندو اوهان پنهنجو رکندو تمام گهڻو سارو خيال ان سان گڏ پنهنجي ميزبان امتياز لغاري کي ڏيندا اجازت الله نگهبان.